नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 85 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते मित्रो, अज्ज दे इस खास भाग दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं और ओह् हस्ती अपने जीवन दा संघर्ष तुंदे कन्नै सांझा करने गितै आई दी ऐ, ते उंदा तारुफ तुंदे कन्नै करवांदे होई बड़ा हर्ष महसूस होआ करदा ऐ कि डुग्गर दी इक ऐसी धी जिसने दूर दराज दे इलाके दे विच रेहियै बी अपने आप गी सशक्त कीता, मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता और ओह्दे कन्नै गै समाज सेवा दा जज्बा लेइयै अज्ज मैं आखगा कि अपने इलाके दा और डुग्गर प्रदेश दा नां जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा कीता। ते सारें कोला पैह्ले मैं थुआढ़ा जेह्ड़ा तारुफ करवाई ओड़ां अज्ज दी आई दी साढ़ी शख्सियत हस्ती, जेह्ड़ियां कि इक बड़ियां बड्डियां समाज सेविका और ओह्दे कन्नै गै डीडीसी लाटी मरोठी, डीडीसी लाटी मरोठी जेह्ड़ी ऐ ओह् अज्ज पिंकी देवी जी तुंदे कन्नै अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ा ऐ ओह् सांझा करने गितै आई दियां न, जिनें बचपन थमां गै इस समाज सेवा दा जज्बा अपने अंदर रक्खे दा हा और उस्सै कन्नै अज्ज इक बेहतरीन उपलब्धि जेह्ड़ी ऐ डुग्गर प्रदेश दे विच हासिल कीती दी ऐ। ते मैं सारें कोला पैह्ले मैडम पिंकी देवी जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। पिंकी जी। धन्यवाद जी, पैह्ले ते थुआढ़ा मैं शुक्रिया अदा करदी आं। नमस्कार जी। मैं अज्ज दे इस, तुसें मिगी इत्थै बुलाया, मुख्य परौह्ना समझेआ तुसें मिगी, मैं थुआढ़ा बहुत बहुत दिला कोला स्वागत करदी आं। और जेह्ड़े बी इस लाइव गी दिक्खा दे होङन, उं'दा सारें दा मैं हिरदे कन्नै, अपने दिल दी गैहराइयें कन्नै उं'दा बी धन्यवाद करदी आं। पिंकी मैडम जी, गल्ल कीती जा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी और इक सनेहा कार्यक्रम, एह् अज्ज तक दा 84 भाग करी चुके दा ऐ और 84 भागें दे विच तुंदे जेहियां हस्तियां, शख्सियतां जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीता और ओह्दे कन्नै कन्नै गै अपने जेह्ड़े समाज सेवा दे जज्बे गी उच्चा करियै लोक हित दे विच केईं कम्म कीते, उ'नें शख्सियतें गी अस अपने पेज दे मंच दे उप्पर लेइयै औन्ने आं, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् अपने दर्शकें कन्नै सांझी करने आं। ते अज्ज दे इस 85वें भाग दे विच अस मते समें थमां दा एह् प्रयास करा करदे हे कि तुं'दे कन्नै तुं'दे जीवन दे बारे च जानचै और अपने दर्शकें तक पजाचै। ते अज्ज ओह् साढ़ा प्रयास जेह्ड़ा ऐ ओह् सफल होई गेआ। तुस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर आई पुज्जे दे ओ। ते कोशिश करगे कि ज्यादा कोला ज्यादा तुं'दे कोला जानने दा प्रयास करचै और अपने दर्शकें तक पजाचै कि किस तरीके दे कन्नै इक डुग्गर दी धी, डुग्गर दी बेटी जेह्ड़ी ऐ ओह् अपने इस कार्य खेतर दे विच, अपने इस कर्म भूमि दे उप्पर अपने जज्बे गी किस तरीके दे कन्नै लेइयै चली और लोक हित दे विच उसने कम्म करियै इक प्रसिद्धि हासिल कीती। ते अगर इजाजत होऐ ते कार्यक्रम गी अग्गें लेइयै चलचै। जी, बिल्कुल जी। ते लओ जी दोस्तो, मित्रो और मेरे डोगरी प्रेमियो, कार्यक्रम इक सनेहा दा भाग 85 दे विच पैह्ला सवाल मैडम पिंकी देवी हुंदे कन्नै, डीडीसी लाटी मरोठी जी दे कन्नै। ते मैडम जी, एह्दे विच पैह्ला सवाल जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै करा करने आं, ओह्दे विच अस जानना चाह्न्ने आं कि पिंकी देवी जी दा जन्म स्थान कुत्थै ऐ? कुस मिट्टी दे उप्पर पिंकी जी तुं'दा जन्म होया, जिस मिट्टी गी तुं'दियां बचपन दियां खेढां दिक्खने दा सौभाग्य प्राप्त होया? ओह्दे कन्नै गै एह् इक्कै सवाल होना, एह्दे विच तुसें पूरा जवाब किट्ठा देना ऐ। ओह्दे कन्नै गै तुसें दस्सना ऐ तुं'दे माता पिता दा नांऽ केह् ऐ, जिं'दे आशीर्वाद दे कन्नै तुस अज्ज बेहतरीन तरीके दा कार्य करियै अपने माता पिता दा नांऽ रोशन करा करदियां, इक समाज सेवा जेह्ड़ी ऐ लोक हित दे विच देआ करदियां, इक बेहतरीन कम्म करा करदियां। ते तुसें अपने माता पिता दा नांऽ बी साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। ते ओह्दे कन्नै गै अपने जीवन दी महत्वपूर्ण कड़ी, मैं समझी सकना कि शायद अगर ओह् तुसेंगी सहयोग नहीं करदे ते तुस इस खेतर दे विच सफल जेह्ड़ियां ओह् इस तरीके दे कन्नै नहीं होंदियां जि'यां अज्ज तुस सफलता दे कन्नै कम्म करा करदियां। ओह् न तुं'दे पति, ते उं'दा नांऽ बी तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। सारें कोला पैह्ले अपना जन्म स्थान, अपने माता पिता दा नांऽ और अपने पति देव दा नांऽ सनाना ऐ तुसें, पिंकी देवी जी। ठीक ऐ जी। मेरा जन्म स्थान जिद्धर होआ ते ओह् बड़ी गै इक पवित्र भूमि ऐ। उत्थै शिव पार्वती दा ब्याह् मन्नेआ जंदा ऐ। ओह्दे कन्नै गै 4 किलोमीटर जगह ऐ, बप्प जगह नांऽ ऐ। क्या बात। बप्प, उद्धर मेरा जन्म होए दा ऐ, मानतलाई दे कन्नै गै। मेरे पिता जी जेह्ड़े हे, उं'दा नांऽ ऐ बहादुर सिंह जी, श्रीमान बहादुर सिंह जी, माता श्रीमती विमला देवी जी। तो मेरे पति जो हैं, उनका है, श्री करतार चंद जी हैं। इन सबका मैं चाहगा कि डोगरी दे बिच गै साढ़ा सारा जेह्ड़ा अज्ज दी गल्ल कत्थ चलनी ऐ। इं'दा सारा दा मेरी जिंदगी बिच बड़ा ही सैह्योग होए दा। इं'दा सारा बड़े अच्छे तरीके कन्नै मेरे माता पिता ने मिगी पालेआ हा, उ'नें मिगी पढ़ाया। उस टाइम केह् हा कि बच्चियें साढ़े बड़ा घट्ट पढ़ांदे हे। जी। लेकिन मेरी जेह्ड़ी माता हियां, उ'नें मेरे डैडी गी आखेआ, ओह् ड्राइवर हे। मेरी माता घर ही, घर रौंह्दियां हियां ते ओह् दिखदियां कि भई, जि'यां कि शैह्रें च अगर बच्चे लोकें दे स्कूल जंदे, बेटियां जंदियां, पढ़दियां लिखदियां न, ते में बी ग्रां च रेहियै में अपनी बच्ची गी पढ़ावां लखावां, स्कूल भेजां। ते एह्दे आस्तै मेरी माता जी ते मेरे पिता जी दा, में उं'दा धन्यवाद करदी आं कि उ'नें जेह्ड़ा मिगी पढ़ाया लखाया और अग्गें पजाया मिगी, ते में उं'दा बी बड़ा सैह्योग, उं'दा सैह्योग ऐ मेरी जिंदगी च कि मेरे जेह्ड़े पिता जी हे, इक ड्राइवर हे, लेकिन उ'नें ड्राइवर होने दे बावजूद बी मेरी माता जेह्कियां इक घर दियां, घर दा कम्म काज करना, तुसें पता, डंगर बच्छे बी रक्खे दे होंदे न, सारा कुछ करने दे बावजूद बी, मेरा बी करना, मेरे भ्राऽ दा बी करना, असें भेजना उत्थै, नाल ही कोई 1 किलोमीटर स्कूल हा, जित्थै में पंजमीं पढ़ी आं। फ्ही ओह्दे कोला बाद में अठमीं, नौमीं, 10मीं, अठमीं उत्थै पास कीती अपने घरै कोल बप्प। फ्ही नौमीं, 10मीं जेह्की ही, में सुद्धमहादेव पढ़ी। ओह्दे कोला बाद 11मीं ते 12मीं जेह्ड़ी ही, फिर चनैनी 32 किलोमीटर। क्या बात है, क्या बात। 32 किलोमीटर दूर आइयै मेरे डैडी जी जेह्ड़े हे, ओह् आखन लगे, "अगर मेरी बच्ची पढ़ना चांह्दी ऐ ते में पूरा ओह्दा सैह्योग करगा।" और उ'नें मेरा कीता, उ'नें मिगी कराए पर कमरा लेई दित्ता। फिर में उत्थै मेरा पूरा रौह्ने दा व्यवस्था कीती। उस टाइम साढ़े कुड़ियें बेचारियें इ'यां समझदे हे लाइट दी, भई इ'नें कुड़ियें गी केह् करना पढ़ाइयै, लेकिन में उं'दा धन्यवाद करदी आं कि उ'नें जेह्ड़ा इक मिगी कुड़ी समझियै पढ़ाया। नेईं ते बेटियें गै ज्यादा पढ़ांदे हे। मेरी दादी होर जेह्ड़ियां हियां बेचारियां, ओह् बड़े भोले भाले हे। ओह् दादी होर आखदे, "नेईं पढ़ाना, बेटियें निं पढ़ाना।" जी। ज्यादा बच्चें उप्पर मतलब ओह् स्ट्रैस दिंदियां हियां। लेकिन में दादी दा बी धन्यवाद करदी आं कि फिर मेरी दादी ने बी सैह्योग कीता। और मेरे जेह्ड़े दादू हे जेह्ड़े, ओह् बड़े खुश होंदे हे कि बच्चियां पढ़न। दादू बड़े खुश होंदे हे। क्या बात। ते अज्ज असेंगी बड़ा गर्व होआ करदा ऐ, खासकर जेह्ड़ा तुं'दा शुरुआती परिचे सुनेआ कि इक दूर दराज दा इलाका ऐ, साढ़े जिला उधमपुर दा हैडक्वार्टर जेह्ड़ा ऐ, उस हैडक्वार्टर थमां दा तुं'दा जेह्ड़ा एह् लाटी इलाका ऐ, और खासकर जेह्ड़ा तुसें सनाया कि सुद्धमहादेव थमां दा जेह्ड़ा 4 किलोमीटर अग्गें आनियै बप्प इलाका ऐ। में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि लाटी धूना इलाका जेह्ड़ा ऐ ना, सुद्धमहादेव जां चनैनी थमां गै एह्दी अपनी गै इक बेहतरीन खूबसूरती ऐ। जी, जी। और थां थां दे उप्पर में आखगा कि केई किस्म दे नज़ारे जेह्ड़े न, ओह् तुसें गी दिक्खने गितै मिलदे न। केई जगह, केई पावन स्थान जेह्ड़े न, इस पावन भूमि दे उप्पर न। ओह् बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै मैडम पिंकी देवी होरें सनाया कि इक पावन भूमि ऐ जित्थै उं'दा जन्म होया ऐ, और एह् बप्प इलाके दे बिच जेह्ड़ा इं'दा जन्म होया, और इ'नें अपने पिता जी दा नांऽ सनाया ऐ श्री करतार सिंह जी, श्री बहादुर सिंह जी। ते श्री बहादुर सिंह जी जेह्ड़े कि पेशे थमां दा इक ड्राइवर, में आखगा कि बड़ा उच्चा जज्बा ऐ, बहुत उच्चा जज्बा। अगर तुंदे पिता जी श्री बहादुर सिंह जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते सारें कोला पैह्ले ते में उ'नेंगी नमस्कार करना, और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना उं'दा, और उ'नेंगी धन्नवाद भी आखना कि उ'नें जेह्ड़ा अपनी बेटी दा सैह्योग कीते दा ना, क्या बेहतरीन सैह्योग कीते दा ऐ। अगर उं'दा आशीर्वाद और उं'दा सैह्योग नेहा होंदा, ते में नेहा समझी सकदा कि अज्ज जिस पद दे उप्पर बैठियै अज्ज बेहतरीन कम्म करा करदियां न पिंकी देवी होर, उसी कम्म गी करने दे बिच में आखगा कि ओह् सक्षम नहीं होई सकदियां। एह्दे पिच्छे तुंदे पिता जी दा बड़ा बड्डा सैह्योग ऐ, बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुंदियां माता जी श्रीमती बिमला देवी जी, अगर ओह् बी साढ़ा कार्यक्रम, एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते में नमस्कार करना उ'नेंगी बी, और मता मता स्वागत, मता मता सत्कार करना, क्योंकि खासकर जिसलै पिंकी देवी जी गल्ल कीती जा ना, धियें दे उप्पर मां दा असर बड़ा ज्यादा होंदा। बिल्कुल जी, बिल्कुल। मां जेह्ड़ी ऐ हर बेल्लै, चाहे ते पचोलै बैठी दी हो तां बी धियै गी संस्कार दिंदी ऐ, चाहे कुसै बी जगह दे उप्पर अपनी धी गी लेइयै जंदी ऐ, इक बेहतरीन संस्कार देइयै जेह्ड़ी ऐ अपने धी गी जेह्ड़ी ओह्दे जीवन दे भविष्य दे लेई त्यार करदी ऐ। ते तुं'दी माता जी ने, श्रीमती विमला देवी जी ने जेह्ड़े तुसेंगी संस्कार दित्ते दे न, बड़े उच्च संस्कार न। असें मते बारी तुसेंगी दिक्खेआ कि तुस जेह्ड़ी अपनी गल्ल रखदे ओ, क्या बेहतरीन अक्खर होंदे न, ओह्दे बिच केईं किस्म दे जन जागृति आह्ले सनेह जेह्ड़े न, तुस अपने, मैं आखगा कि जेह्ड़ा बी तुं'दा कुतै बी तुस मंच संचालन करा करदे ओ ते ओह्दे बिच तुस सनेह दिंदे ओ, ते एह्दे लेई अस तुं'दे माता जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते हून स्वागत करने दा बेला उस शख्सियत दा ऐ कि जिनें तुं'दे जीवन दे बिच अपना पूरा सैहयोग दित्ता। ते मैं समझी सकना कि अगर ओह् सैहयोग नेहा तुसेंगी दिंदे ते एह् कारज जेह्ड़ा हा कदें बी संभव नेहा होई सकदा, क्योंकि अज्ज मतियां सारियां गृहिणियां जेह्ड़ियां होंदियां ना, ओह् अपने घरै दे बिच गै, अपने घरै दे पूरे कम्म काज दे बिच गै पूरा जीवन लाई ओड़दियां अपना। उ'नेंगी बाहर निकलियै समाज सेवा देने दा कदें मौका गै नहीं मिलदा। लेकिन अगर उं'दे पति दा सैहयोग उ'नेंगी मिली जा ते ओह् बी इक नमां कीर्तिमान जेह्का ऐ ओह् स्थापित करी सकदियां न तुं'दे आह्ला लेखा। ते तुं'दे पति देव ने जेह्ड़ा तुसेंगी सैहयोग कीते दा ऐ, ओह्दे लेई अस सारें कोला पैह्ले स्वागत करने आं तुं'दे पति देव जी दा। अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते नमस्कार करने आं अस श्री करतार चंद जी गी। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता कृतार्थ करदा ऐ श्री करतार चंद जी दा, जेह्ड़ा उ'नें अपनी पत्नी श्रीमती पिंकी देवी हुंदा सैहयोग कीते दा ऐ, जेह्दी बदौलत अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच केईं महिला सशक्तिकरण दे कम्म करने दे बिच सक्षम होआ करदियां न पिंकी देवी जी। एह्दे लेई अस मता मता धन्नवाद करने आं श्री करतार चंद जी दा, और आशा करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस अगड़े बी इंदा सैहयोग करदे रौह्गे, ताकि इक नमीं जन जागृति जेह्ड़ी पिंकी देवी जी आह्ना करदियां न अपनी समाज सेवा दे कन्नै, ओह् उसी होर ज्यादा बढ़ोतरी मिली सकै और समाज हित दे बिच इक बेहतर सोच जेह्ड़ी पिंकी देवी होरें चलाई दी ऐ, ओह् घर घर जन जन तक पुज्जै। एह्दे लेई अस तुसेंगी ज्यादा और ज्यादा धन्नवाद दिन्ने आं। ते एह् हा पिंकी देवी जी तुं'दा शुरुआती जेह्ड़ा तुसें सनाया ऐ, और पढ़ाई दे बारे च बी तुसें सनाया कि बप्प दे स्कूलै थमां, प्राइमरी स्कूल थमां गै तुं'दी शुरुआत होई। लेकिन ओह्दे बाद एह् बी इक बड़ा बड्डा संघर्ष सनाया कि 32 किलोमीटर दूर आनियै तुसें अपनी हायर सकैंडरी कीती। जी। चनैनी। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि अज्ज केईं सुविधा जेह्ड़ियां न लाटी धूना दे बिच जेह्ड़ियां न ओह् संभव होई चुकी दियां, लेकिन जिस दौर दी गल्ल पिंकी देवी होर करा करदियां न, उसलै केईं मुश्कलातां हियां, रोड दी बड़ी बड्डी दिक्कत ही, गड्डियें दियां बड़ियां परेशानियां हियां, ते उ'नें परेशानियें गी झल्लियै अपनी जेह्ड़ी योग्यता ऐ उसी बेहतर तरीके दा अज्ज देइयै, हासिल करियै ते डुग्गर प्रदेश दे बिच नांऽ जेह्ड़ा ऐ कीते दा ऐ पिंकी देवी जी ने। ते अगड़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् अस इं'दे कोला दा पुच्छने दा प्रयास करने आं। पिंकी देवी जी, तुं'दी योग्यता बड़ी संघर्ष भरी रेही। जी। तुं'दे पिता जी ने सैहयोग कीता कि तुसेंगी पूरे तरीके दे कन्नै चनैनी दे बिच इक, मैं आखगा कि इक कमरा लेई दित्ता और तुसेंगी प्रोत्साहित कीता कि अपनी पढ़ाई जेह्ड़ी ऐ उसी जारी रक्खो। जी, जी। लेकिन एह् समाज सेवा आह्ला जज्बा तुं'दे अंदर कुत्थां आया? क्या एह् बचपन थमां गै तुं'दे अंदर हा जां विवाह दे बाद, जिसलै थुआढ़ा ब्याह होई गेआ, ओह्दे बाद तुं'दे अंदर आई एह् सोच? जी, एह् जेह्ड़ा समाज सेवा दा जेह्ड़ा ऐ, तुसें जेह्ड़ा एह् शब्द बोलेआ ना भैया, एह् बचपन कोला ही मेरे बिच हा, की के जिसलै बी अगर में पढ़दी ही ते उत्थूं दी जेह्ड़ियां मेरियां महिलां हियां, उ'नें ज्यादा चूड़ियां शूड़ियां पाने दा बड़ा शौक होंदा ऐ। जी। उ'नें मिगी पैसे देने कि भाई साढ़े आस्तै ना उत्थूं सस्तियां लब्भनियां चूड़ियां, उद्धरा लै आं तूं। में केह् करना कि ओह् पैसे जेह्ड़े अपने पाई ओड़ने बैग बिच, ओह् कुतै कदें डिग्गी बी जंदे हे, निक्के बच्चे होंदे, नेईं पता चलदा। फिर में केह् करना, जेह्ड़े मेरे डैडी ने मिगी पैसे दित्ते होंदे हे नी, जी। ओह् में ओह्दा बिचों खरीदियै उ'नेंगी देनियां। क्या बात है, क्या बात है। ते एह्दे कन्नै मतलब कि मेरी मम्मी फिर मिगी बड़ी गै डांटदी होंदियां कि बच्चे, तूं दूए दी जिम्मेवारी की सांभनी ऐ? अगर तेरे कोला डिग्गी जंदे, फ्ही तूं अपने आपूं बी निं खन्नी कुछ बी, और ओह् पैसे जोड़ियै तूं ओह् करदे। में आखनी, "मम्मी, नेईं, पुन्न होंदा ऐ।" जां कोई मिगी स्याना, कोई बजुर्ग लभदा हा नी, जि'यां रस्ता कोई चला दा होंदा हा, मिगी बड़ा तरस आंदा हा। में केह् करना कि उ'नें कोई भार शार चुक्का होऐ, में उं'दे कोला लेइयै में आखना, "कोई गल्ल निं दादी जी, दादू जी, जो बी, तुस मिगी देओ, में चुक्की लैनी थुआढ़ा भार, तुस इ'यां चलो।" मतलब एह् समाज सेवा दे जेह्ड़े मेरे दिल बिच ना दया, जेह्ड़ा आखदे नी, दया दी भावना, ओह् बचपन कोला गै ही। जां आपे कुछ खा दे होन, कोई बजुर्ग बच्चे कोई बैठे होन, तां उ'नेंगी में म्हल्ले च जाइयै अपना अंदरा चुक्कियै सारे बंडना। मेरी मम्मी कोला बड़ी डांट पौंदी ही मिगी। क्या बात है, क्या बात है। कि अपने घर च कुछ निं रौह्ना इं'दी, बाकी एह् सारे मतलब कि बंडदी ऐ। क्या बात है। बड़ी दलेर ऐ। ते एह्दे कन्नै कन्नै फिर जिसलै में 11th ते 12th कीती, फिर ओह्दे कोला बाद ब्याह् होई गेआ मेरा। और मेरे पति देव दा बी मेरी लाइफ बिच बड़ा ही ज्यादा, में आखनी आं, उं'दा सैह्योग ऐ। इ'नें फिर ओह्दे कोला बाद मिगी पढ़ाया, मेरे पति देव जी ने गै पढ़ाया मिगी। जिसलै कि में ग्रेजुएशन कीती, फिर इ'नें मिगी आखेआ, "नेईं, तुस बीएड करो।" फिर इ'नें बीएड करवाई। फिर इ'नें आखेआ, में जिसलै बीएड कीती, इ'नें आखेआ, "नेईं, तुस एमए करो।" फिर में एमए बी कीती, लेकिन इं'दा गै सारा, मतलब, सैह्योग हा, हर जगह मेरी, मतलब कि, मदद करदे हे, जिद्धर बी मिगी जरूरत पौंदी ही। कन्नै कन्नै मेरे बच्चे बी ऐ हे, छोटे छोटे बच्चे बी, मतलब, इ'नें जिसलै छुट्टी होंदी ही, इ'नें बच्चें बी दिक्खना, जां मिगी बी कुतै मेरे पेपर शेपर होन, छोड़ने जाना जम्मू यूनिवर्सिटी, इद्धर उद्धर पूरा, मतलब, इ'नें बहुत ज्यादा सैह्योग कीता मेरे घर वाले दा, बहुत ही, मतलब कि, में इं'दी आभारी आं में। ते में सोचदी कि में टीचर बनगी ते में इं'दा रिण जेह्ड़ा ओह् चुकागी, लेकिन भगवान गी कुछ होर ही मंजूर हा कि में टीचर निं बनी सकी, कि में समाज सेवा आह्ली साइड जेह्ड़ा, जिसलै कि एह् इलैक्शन जिसलै अनाउंस होई ते मेरे ग्रांऽ दे जेह्ड़े बजुर्ग हे, उ'नेंगी पता हा कि मेरे ग्रांऽ दा कोई आंदा हा। में जिसलै इत्थै रौंह्दी ही उधमपुर, ते में दिखदी कोई बमार होंदा, में उ'नेंगी जरूर बलाना। रस्ते च लब्भन नेईं बी आन, जबरदस्त उ'नेंगी अपने घर लेआना, हॉस्पिटल लेआना, डाक्टरें चैक करवाना, दस्सना, जां कुसै कुड़ियै दा कोई ब्याह् श्याह् होऐ, उ'नेंगी उं'दे च कोई मदद करनी उं'दी। एह् मतलब ऐसा, मतलब कि बचपन कोला गै हा, लेकिन ब्याह् कोला बाद बी में अपने पति देव जी कोला बी, मतलब इं'दे कोला पैसे पूसे लेइयै उं'दी मदद करना, ते उ'नें बी कदें मना निं कीता। उ'नें बी मिगी कदें मना, उ'नें सगुआं मेरा सैह्योग कीता कि कोई गल्ल निं, अच्छी गल्ल ऐ कुसै दी हैल्प करना। ते एह्दे आस्तै फिर जि'यां इलैक्शन आई ते ओह् मेरे ग्रांऽ दे बजुर्ग आई गे, सारे कट्ठे होइयै आखन लगे, "असें अपनी पिंकी देवी गी अग्गें लेना, इसी इलैक्शन लड़ानी, असें सारे एह्दा सैह्योग करगे।" फिर इ'यां करदे करदे, मतलब कि, सारे जने मदद कीती। में सारी जनता दी आभारी आं कि जि'नें मेरे पर इन्ना विश्वास कीता, पार्टी ने मिगी टिकट दित्ती, उं'दा बी धन्यवाद करदी आं। सारें दा, मतलब कि, सैह्योग ऐ कि में अज्ज समाज सेवा जेह्ड़ी करा दी आं। क्या बात है, क्या बात है। में आखगा कि बेहतरीन। और जेह्ड़ी तुसें सोच सनाई अपनी कि बचपन थमां गै इक सोच ही, इक जज्बा हा समाज सेवा दा। जी। देआ भाव जेह्का हा, ओह् मनै दे बिच बचपन थमां गै हा। बचपन कोला। एह् थुआढ़ा पारिवारिक गै हा? पारिवारिक। में अपने दादू कोल बैठदी ही ना, मेरे दादू जेह्ड़े हे ते ओह् थोह्ड़े समाज सेवा आह्ली साइड हे, की के उस टाइम जेह्ड़े कोई लीडर शीडर आंदे, मेरे दादू जी ने चली जाना, आखना कि नेईं जी, इद्धर पानी निं ऐ, इद्धर ओह् निं ऐ, एह् निं ऐ। फिर उ'नें घर आइयै गल्लां सनानियां कि अज्ज लीडर आए दे हे, असें इ'यां इ'यां गल्ल कीती, ते में सुननी बड़े ध्यान कन्नै। क्या बात। फिर में दादे अपने पुच्छना कि दादा, तुस की लड़दे ओ उद्धर जाइयै? मेरे दादू आखदे, बड़ा पुन्न होंदा ऐ। फिर जि'यां निर्जला कास्ती बगैरा होंदी ही, जी। मेरे दादू ने केह् करना कि उस टाइम बेचारे बजुर्गें कोल इन्ना पैसा होना, बेचारा दुकान पर जाना, खंड लेआनी, ओह् सोए आखदे जि'नें साढ़े, जी, जी, जी। डोगरी च, बिल्कुल। ओह् ओह्दे च मिक्स करने, कुंडे च घर गै कुट्टने, फिर ओह् जाना स्कूल, शरबत बनानी, फिर बच्चें गी पलानी। क्या बात। ओह् बी, मतलब, बड़े इस टाइप च उं'दा कोला बी सिक्खेआ। फिर जेह्ड़े मेरे, जित्थै में ब्याह् करियै गेई, ते उत्थै बी मेरे इक दादू सौह्रा हे, ओह् बी बड़े, मतलब, उ'नें गुरु करियै गै आखदे हे। ओह् बी बड़े समाज सेवा च बड़े, उं'दियां बी गल्लां जिसलै सुनियां, ते ओह् बी मेरे मनै गी लग्गन। मेरे मनै गी होऐ कि में बी कुतै किश करां, पर करां कुद्धरा? की के उसलै ना कोई ऐसा कोई निं हा कि भाई कोई पॉलिटिक्स च, में ही निं ही। फिर अचानक गै आई। पिंकी देवी जी, में आखना कि बड़ा हर्ष होंदा ऐ जिसलै तुं'दे जेही धियें दे कन्नै अस साक्षात्कार करने आं ना, जी। उं'दे बारे च जानने आं, ते उसलै लगदा ऐ कि अज्ज मेरा देश जेह्ड़ा ऐ ना, ओह् सशक्त होआ करदा ऐ। जिसलै देश दी धी अग्गें आनियै अपने आप गी मजबूती दे कन्नै अपना जेह्ड़ा कर्तव्य ऐ, ओह् देश दे प्रति अदा करदी ऐ और देश गी अपना सैह्योग दिंदी ऐ, ते उसलै लगदा ऐ कि अज्ज मेरे देश दी जेह्ड़ी इक धी ऐ, ओह् पूरे तरीके दे कन्नै नेतृत्व करा करदी ऐ और लोक हित दे विच केई किस्म दे कम्म करियै अपना कर्तव्य नभाऽ करदी ऐ। एह् तुं'दी जेह्ड़ी, में आखगा कि मनै दी भावना ऐ, क्या बेहतरीन। तुसें सनाया कि बचपन थमां गै एह् सोच ही। हां, बचपन कोला गै। और जि'यां, मतलब कि, ग्रां च में शर्म निं करदी ही। में केह् करना, दिक्खेआ कुतै रस्ता साफ निं ऐ, में अपने कन्नै चार, पंज, सत्त जनानियां लैनियां कन्नै, जाइयै रस्ता गुड्डना शुरू होई जाना। क्या बात। बंगड़ी लेइयै आपूं गै पत्थर पुत्थर लाइयै उत्थै रस्ता बनाई ओड़ना। क्या बात। और ते और में अपने जित्थै उधमपुर पासै अपना मकान बनाए दा, उद्धर बी अपने म्हल्ले गै जनानियां चार कट्ठियां करियै उत्थै बी रस्ते बनाने, जदूं मेरी पक्की गली नहीं बनी दी। क्या बात। मतलब बचपन कोला गै है। बड़ा गै हर्ष होंदा ऐ। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि दिक्खो, कोई भी उपलब्धि जेह्ड़ी ऐ, ओह् सौखी हासल नहीं होंदी। अज्ज अगर पिंकी देवी होर डीडीसी लाटी मरोठी न, ते एह्दे पिच्छे इं'दा कड़ा संघर्ष ऐ। लेकिन ओह् कड़ा संघर्ष सिर्फ अपने गल्ला गै नहीं हा, ओह् जज्बा हा समाज हित दे बिच कम्म करने दा, ओह् बचपन थमां हा। उ'नें सनाया कि अगर मिगी कुसै ने कोई चीज बजारा दा आह्नने गितै आखे दा होंदा हा, अगर में भुल्ली जंदी ही, उ'नें मिगी पैसे नेहे दित्ते दे होंदे, ते जेह्ड़ा मेरे अपना जेब खर्च होंदा हा, में ओह्दे कन्नै बी उं'दे जेह्ड़ी आखी दी चीज होंदी ही, उं'दे तक्कर पजाने दा प्रयास करदी ही। रस्ते बनाने दा जेह्ड़ा हा, एह् संकल्प ते बचपन दा गै लैते दा हा, क्योंकि अपने दादू जी दा इक बड़ा बड्डा मार्गदर्शन मिले दा हा कि ओह् समाज सेवा दे कन्नै इक बड़े प्रसिद्ध अपने इलाके दे बिच इक नामी गिरामी हस्ती हे। उं'दा जेह्ड़ा ऐ इक बड़ा बड्डा असर जेह्ड़ा हा, ओह् पिंकी देवी हुंदे उप्पर पेआ। इक बेहतरीन परिवार दे संस्कारें दे कन्नै परिपूर्ण शख्सियत। और पिंकी देवी जी, कड़े संघर्ष गी दिक्खेआ तुसें। में आखगा कि दूर दराज दा इलाका हा। बिल्कुल। जिसलै अस पढ़दे होंदे हे, असें बस निं मिलनी, असें बस्सा दे बराबर दौड़ना। क्या बात। शार्टकट मारनी। फिर ओह् ड्राइवर बी अग्गों हसदा होंदा सानूं कि असें इ'नें बच्चियें दे पिच्छे छोड़ेआ हा, चढ़ाया निं हा, लेकिन अग्गें आई गे, उ'नें फिर बस फड़ी लेई। फिर उ'नें जबरदस्ती, मतलब, असें दिक्खियै ना, फिर उ'नें हस्सना, फिर असें बठाई लैना। अद्धे रस्ते च शार्टकट मारनी, बस्सै दे बराबर दौड़ियै बस फड़ी लैनी। क्या बात है। इन्ना प्रयास कीता अपने। अज्ज ते में आखदी आं कि अज्ज दे बच्चें गी ते बड़ी सुविधा ऐ, उ'नें पढ़ना चाहिदा, अच्छा, माता पिता दा नांऽ रोशन करना चाहिदा, बच्चियां बच्चें सारें अग्गें आना चाहिदा। में सारें आस्तै बोलगी, ना कि खाल्ली बच्चियें आस्तै ही। क्या बात। सारें आस्तै बोलगी कि अग्गें आइयै अपने माता पिता दा नांऽ, अपने देश दा नांऽ उच्चा करना चाहिदा, अपने समाज दा। क्या बात है। ते मित्रो, दिक्खो तुस के इक धी दे अंदर जज्बा हा, उ'नें सनाया ऐ कि अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै कि गड्डी निकली बी जंदी ही, गड्डियै कोला बी तेज रफ्तार दे कन्नै अपनी पढ़ाई हासल करने दा जज्बा लेइयै दौड़दे हे। क्योंकि दूर दराज दा इलाका हा, में आखदा हा कि मात्र कोई इक अद्धी गड्डी गै औंदी ही, अगर ओह् छुड़की जंदी ही ते उसी पकड़ना और अपनी पढ़ाई हासल करने दे जज्बे दे कन्नै उस गड्डी दे बिच बेहियै सफर करने दा इक जेह्ड़ा हा, जिन्ना बी परिश्रम करना पौंदा हा, उसी करदी हां और अपने मंजिल गी तय करियै अज्ज डीडीसी लाटी मरोठी अपने जीवन दा संघर्ष परिश्रम तुंदे कन्नै सांझा करा करदियां न। ओह्दे बिच सनाया उ'नें कि श्री करतार चंद जी, जेह्ड़े कि इंदे पति देव न, उंदा सैहयोग अगर नेहा मिलदा, क्योंकि विवाह दे बाद मते सारियां जेह्ड़ियां, में आखगा कि साढ़ियां भैनां न, ओह् सिर्फ और सिर्फ अपने घरै तक गै सीमित अपने जीवन गी रखदियां न। ओह् आखदियां न कि बस साढ़ा परिवार ऐ, असें परिवार दे लेई गै जीना ऐ। लेकिन में सारियें जिन्नियां बी भैनां साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, उंदे लेई प्रेरणा स्रोत न पिंकी देवी होर, कि इक दूर दराज दे इलाके दे बिच्चा दा बी आनियै उधमपुर दे बिच जां यूनिवर्सिटी दे बिच अपना कालेज जेह्ड़ा उधमपुर आनियै, जेह्ड़ी कालेज दी अपनी बीए कीती, ओह्दे बाद एमए बी कीती, बीएड कीती, अपनी पूरी शिक्षा जेह्की ऐ अपने पति देव दे सैहयोग दे कन्नै पूरी कीती और अज्ज बेहतरीन समाज सेवा देआ करदियां न। पिंकी देवी जी, गल्ल कीती जा तुंदे लाटी दी जां सुद्धमहादेव दी, इक बड़ा खूबसूरत इलाका ऐ। बिल्कुल, खूबसूरत ते है ही, ओह्दे कन्नै धार्मिक स्थान ऐ मेरा, क्योंकि उत्थै मन्नेआ जंदा कि माता पार्वती और शिव भोलेनाथ जी दा ब्याह होए दा जेह्ड़ा मानतलाई जेह्ड़ा तलाब ऐ, उत्थै मेरे बजुर्ग जेह्ड़े दादू कोला गै में सुने दा कि अगर जिसलै पूरा ग्रां कट्ठा होइयै उसी साफ करदा हा पानी गी, ते थल्लै इक निक्का जेहा कुंड आंदा हा, ओह् कुंड जेह्का हा सुन्ने दा हा ओह्। ते उस कुंडे दे बिच नेईं हे जंदे, उत्थूं अग्गें हत्थ नेईं हे मारदे, सिर्फ ओह्दे कोला पिच्छें उसी साफ करदे हे। ते इन्ना धार्मिक स्थान ऐ, में आखदी आं सारे कि उत्थै दी धरती इन्नी पवित्र ऐ। क्या बात। और उत्थै दे लोक बी, में आखनी, बहुत ही अच्छे न सारे। ते में सारे आखगी कि जेह्ड़ा जेह्ड़ा मेरी गल्ल गी सुना दा होग, जरूर मानतलाई जाएओ, सुद्धमहादेव जाएओ, भोलेनाथ दे दर्शन पाएओ। और पंज तीर्थी ऐ उत्थै, सुद्धमहादेव, गौरीकुंड, बिन्नीसंग, हरिद्वार ते मानतलाई। क्या बात है। में सारे दर्शकें गी आखगा कि इक बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा तुसें गी मिला करदा कि पंज देव स्थान जेह्ड़े न, इक्कै थाह्रै दे उप्पर तुसें गी मिली जाने न, ओह् ऐ सुद्धमहादेव। और सुद्धमहादेव दे कन्नै गै मानतलाई, जित्थै कि भगवान शंकर और मां पार्वती जी दा विवाह होए दा ऐ, उस इलाके दियां बसनीक और डीडीसी लाटी मरोठी अपने इलाके दे बारे च पूरे तरीके कन्नै सना करदियां न। और आबो हवा दे लिहाज कन्नै बी तुंदा जेह्ड़ा इलाका ऐ, बड़ा खूबसूरत ऐ। बहुत खूबसूरत, जि'यां कि देवदार न उद्धर। जी। होर बी इन्ने सोह्ने सोह्ने, मतलब, पेड़ पौधे न कि जेह्दी हवा जेह्ड़ी इन्नी शुद्ध ऐ, ना उत्थै कोई, मतलब, ना पॉलीथीन बगैरा जां कोई गंद मंद ऐसा कुछ बी निं ऐ। सारा कुछ अच्छा ऐ। में ज्यादा कोला ज्यादा मीडिया दे माध्यम च एह् आखना चाह्गी कि ज्यादा कोला ज्यादा लोक उद्धर जान, इक ते भगवान दे दर्शन करन, दूए उत्थै दिक्खन कि किन्ना अच्छा उत्थै वातावरण ऐ, और सब्जियां खास करियै, सब्जियां उत्थै लोक अपने घर च उगांदे न, इन्नियां सोह्नियां फ्रैश फ्रैश ताजियां ताजियां सब्जियां होंदियां न। बड़ा अच्छा लगदा ऐ उत्थै जंदे अस, बड़ा मन खुश होंदा ऐ। पिंकी देवी जी, तुंदे मानतलाई दे कन्नै गै में आखगा कि अग्गें जाइयै जिसलै अस धूने पुज्जने आं, लाटी जां धूने पुज्जने आं, ओह्दे कोला पिच्छे इक महाकाली जी दा बड़ा गै, में आखगा कि पावन स्थान आंदा। पिछले दिनें साढ़े कन्नै इक उत्थां दे बसनीक जेह्के न, सुभाष होर जेह्ड़े न, उ'नें अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् सांझी कीती साढ़े दर्शकें कन्नै। और में आखगा कि ओह् बिल्कुल गै रोड दे बिच गै स्थित मंदर ऐ माता रानी दा। में चाहगा कि ओह्दी कोई विशेषता जेह्ड़ी ऐ, ओह् बी तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। छपरी माता मंदर दी विशेषता जेह्ड़ी ऐ, उत्थै एह् सनांदे कि जदूं रोड, जेह्ड़े साढ़े बजुर्ग सनांदे न, असें जेह्ड़ा सनाया गेदा, असें उ'ऐ सनाना कि जिसलै ओह् रोड निं हा निकलदा उत्थै। बार-बार जां ते गड्डियां एक्सीडेंट होई जानियां, जां गड्डियां खराब होई जानियां। फिर आखदे कि इक बारी इक बंदा चला दा, ओह्दे पिच्छे मेरे साक्षात पिच्छे पत्थर लग्गी पेआ। क्या बात। पत्थर ओह्दे पिच्छे पिच्छे, ओह् अग्गें अग्गें, फिर उ'न्नै आखेआ, "माता रानी मिगी बचा, बचा," ते रुकी गेआ उद्धर। ते एह्दे आस्तै कोई बी उत्थै जंदा जिसलै, ते उद्धर छपरी माता गी मत्था जरूर टेकदा, बस जरूर रुकदी उत्थै, प्रसाद लैंदे, फिर ओह्दे कोला अग्गें लाटी वाली साइड रवाना होंदे न। और बहुत ही शक्तिशाली महाकाली जी दा मंदर ऐ उत्थै। और बहुत ही, में आखगी कि जेह्ड़ा कि इक आखदे ना करामात, साढ़े डोगरी च जि'यां करामात देने आह्ली माता ऐ, ओह् सारे, में होर तो होर में अपनी बी सनानी कि में बी ओल्लै उत्थै मत्था टेकेआ कि माता रानी, में जित्ती जागी ते में दोबारा तेरे मत्था टेकना। क्या बात है, क्या बात है। में सुभाष होरें गी बी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में उ'नेंगी बी मुबारक देगा कि अज्ज तुं'दे गै इलाके दियां जेह्ड़ियां डीडीसी न, ओह् अज्ज तुं'दे इलाके दा पूरे तरीके दे कन्नै लोकें गी सना करदियां न, इक बेहतरीन सनेहा देआ करदियां न कि क्या बेहतरीन इलाका ऐ। जरूर उस इलाके दे बिच आओ, भगवान शंकर जी दे दर्शन पाओ, मां छपरी जी दे दर्शन पाओ, और उस इलाके दे बिच केई किस्म दे भाईचारे दियां मिसालां बी जेह्ड़ियां दिक्खने गितै मिलदियां न। बिल्कुल, बड़ियां ज्यादा, की के अस ते बचपन च गै इक साढ़ा घर हा, साढ़े घर दे उप्पर जेह्ड़ा इक मेरे मोहम्मडन भाई दा घर ऐ, उं'दा नांऽ ऐ शमशदीन। ते में जिसलै बी अपने, मेरा ब्याह् बी होई गेआ, ओह्दे कोला बाद बी जदूं पढ़दी ही, में जिसलै बी आंदी ही ते मतलब मिगी इ'यां लगदा कि उं'दे कन्नै निं मिलदी, मिगी इ'यां लगदा कि चैन निं आंदा हा दिलै। ओह् उ'नें केह् करना, जिसलै बी हून मेरा ब्याह् बी होई दा, तां बी उ'नें केह् करना, अपना घर दा किल्लो हारा दुद्ध चुक्कना ते असेंगी देई जाना। हालांकि ओह् मोहम्मडन हे, अस हिंदू हे, लेकिन साढ़ा इन्ना प्यार ऐ कि आपस बिच इ'यां लगदा कि सक्के भैन भ्राऽ होंदे कोई। क्या बात। इन्ना, और बड़ा अच्छा लगदा ओह् उं'दे कन्नै। में हून बी मिलदी आं, जिसलै बी जंदी आं, जरूर बाज मारदी आं, बेशक्क जरूर मारदी आं। क्या बात है। और सारे रली मिलियै रौंह्दे न, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सारे, बड़ा अच्छा लगदा। और मेरे आस्तै सारे मन्नतां ही मन्नी दियां हियां उसलै कि क्या बात। जेह्ड़े हिंदू हे, उ'नें अपने स्हाबै नै, मुसलमान ने अपने स्हाबै कन्नै कि भाई, एह् कुड़ी जित्तनी चाहिदी ऐ साढ़ी। क्या बात है। ते दोस्तो, मित्रो, दिक्खो, भाईचारे दी सच्ची मिसाल इस डुग्गर प्रदेश दे बिच असेंगी हर जगह दे उप्पर मिलदी ऐ। और जेल्लै लाटी धूना दी गल्ल कीती जा, मरोठी दी बप्प दी गल्ल कीती जा, ते में आखगा कि ओह् इलाका ते क्या प्रसिद्ध ऐ। हर इक दी खासियत जेह्ड़ी ऐ, उस इलाके दे बिच मिलदी ऐ। उ'नें सनाया ऐ कि भाईचारा जेह्ड़ा ऐ, सारें दा इन्ना मजबूत भाईचारा ऐ कि हर धर्म जेह्ड़ा इक दूए गी भ्रा भ्रा समझदा ऐ, भैन गी भैन समझदा ऐ। केह् आखदे, किसे किस्म दा जेह्ड़ा ऐ द्वेष इक दूए कन्नै नहीं रक्खेआ जंदा। मजबूत भाईचारे दे कन्नै उत्थां दे लोक रौंह्दे न। ते जरूर, अगर साढ़े दर्शक जेह्ड़े बी इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जरूर लाटी धूना दे बिच जाइयै अपना जेह्ड़ा ऐ उत्थां दा जीवन दिक्खो कि किन्ने मिट्ठे लोक जेह्ड़े न उत्थै रौंह्दे न। और में, पिंकी देवी जी, गल्ल कीती जा कि डोगरी दा बी उत्थै इक बड़ा बड्डा आधार ऐ। जिसलै अस गल्ल करने आं कि जिसलै अस रामनगर आह्ले पासै दा चलने आं, डुड्डू बसंतगढ़ बिच्चे होइयै अस लाटी धूना पुज्जने आं, तुं'दे बप्प पुज्जने आं, ते थां थां दे उप्पर केई किस्म दे असेंगी इक, में आखगा कि प्रसिद्ध कलाकारें दे कन्नै मिलने दा सौभाग्य मिलदा ऐ, जि'नें मां बोली डोगरी दा बड़ा बड्डा परचम उच्चा कीते दा ऐ। जी, मेरे जि'यां सुभाष ब्राह्मण होई गे उद्धर। क्या बात है। बड़े ही मन्ने दे। ओह्दे कन्नै अशोक हंस, ओह् जेह्ड़े मेरे म्हल्ले दे न, जित्थै मेरा ब्याह् होए दा, उद्धर दे गै, बड़े अच्छे मन्ने दे न। होर बी केई, मतलब कि ऐसे साढ़े बच्चे न जेह्ड़े होनहार बच्चे न, और में उं'दी, जिसलै बी अगर कुतै मिगी लभदे न, तां में जरूर उ'नेंगी एप्रीशिएट करदी आं कि भाई, तुस होर अग्गें बधो, और अग्गें आने दे काबल बी हैन ओह् बच्चे। बड़ा ही उं'दे बिच ऐसा हुनर ऐ कि जेह्ड़ा अस सोची बी निं सकदे। और में उ'नेंगी आखदी आं कि अपनी जेह्ड़ी थुआढ़े च कला ऐ, उसी बाह्र कड्ढो। अच्छी गल्ल ऐ, असेंगी बी बड़ा अच्छा लगदा, और बड़ी अस खुशी कन्नै, गर्व कन्नै, असेंगी बी गर्व मसूस होंदा कि साढ़े डोगरी कल्चर गी उप्पर बढ़ा दे न, उसी उप्पर लेआ दे न। जि'यां कि पंजाबी कल्चर गी किन्ना अज्ज एडवांस ऐ, इ'यां अस चांह्दे अस कि साढ़ी डोगरी बी इ'यां गै होऐ, और करा दे बी हैन। अस उं'दा बी धन्यवाद करदे आं कि जेह्ड़े साढ़ी डोगरी गी उप्पर लेआ दे। और डोगरी इक साढ़ी मातृभाशा ऐ। मेरी, अस इसी संभालियै, जि'यां कि मां दी बरासत बी रखदे, इ'यां अस इसी भाशा गी बी रक्खना चाहिदा। अपने बच्चें गी बी समझाना चाहिदी, सखाना चाहिदी ऐ। ते अस ज्यादा हिंदी पर जि'यां दिन्ने जोर, इ'यां असें अपनी डोगरी पर बी देना चाहिदा, ना कि उसी भुल्लना चाहिदा। ओह् साढ़ी इक विरासत और साढ़ी, मतलब कि मां दे समान ऐ, मातृभाशा ऐ साढ़ी। क्या बात है, क्या बात है, बेहतरीन, अद्भुत। और किन्ना मजबूत सुनेहा दित्ता ऐ। और बड्डी शख्सियतें दे नांऽ जेह्ड़े न, ओह् पिंकी देवी होरें लैते न कि जिनें मां बोली डोगरी गी अज्ज इक नमां आयाम दित्ते दा, जेह्दे बिच सुभाष ब्राह्मणु सर, सुभाष ब्राह्मणु साहब साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे होङन ते में उ'नेंगी सनाना चाहगा कि इक बेहतरीन तरीके दे कन्नै तुंदी प्रशंसा कीती ऐ डीडीसी लाटी मरोठी पिंकी देवी जी ने, और इस प्रशंसा दे तुस हकदार ओ, क्योंकि तुसें मां बोली डोगरी गी अज्ज पूरे, में आखगा, भारत वर्ष के पूरे विश्व दे बिच पंछान दिवाने दे बिच अपना पूर्ण सहयोग दित्ते दा ऐ। ओह्दे लेई तुसें गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी सल्यूट करदा ऐ। ओह्दे कन्नै गै अशोक हंस साहब, अज्ज में आखगा कि अशोक हंस साहब गी कु'न निं जानदा, और पिछले दिनें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उ'नें बी अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् सांझी कीती। और में आखगा कि अज्ज कोई 2-4 दिन पैह्ले गै जेह्ड़ा कि साढ़ा डोगरा समाज ट्रस्ट ऐ और मुंबई दे बिच, उत्थे अशोक हंस साहब ने क्या बेहतरीन प्रोग्राम दित्ता मुंबई दे बिच जाइयै, जित्थे साढ़ियां बालीवुड दियां बड़ियां बड्डियां बड्डियां हस्तियां, जिनें साढ़े जम्मू थमां जाइयै उत्थे नां कमाए दा, जेह्दे बिच मुकेश ऋषि साहब न, उंदे कन्नै बी उ'नें अपना कार्यक्रम दित्ता और अज्ज बेहतरीन प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ अशोक हंस साहब ने। उ'नेंगी बी मता मता अस इत्थे स्वागत सत्कार दिन्ने आं और धन्नवाद दिन्ने आं उ'नेंगी, जेह्ड़ा उ'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा कीते दा ऐ। ते पिंकी देवी जी, हून गल्ल आई जंदी ऐ तुंदे डीडीसी बनने दी। जी। कि एह् डीडीसी जिसलै तुस बने, जी। घरै दे बिच समाज सेवा दा जज्बा ते तुंदे परिवार दे बिच था, जी, जी। क्योंकि तुसें सनाया कि तुंदे पिता जी बी इक समाज सेवक थे और ओह्दे कन्नै गै तुंदे दादू जी जेह्ड़े न, ओह् बी समाज सेवा दिंदे, जी। केई समें थमां देआ करदे। ते लेकिन जिसलै तुस ब्याह दे बाद एह् डीडीसी इलेक्शन दे बिच खड़ोने दा तुंदा इक निर्णय बी बनेआ जां लोकें तुसें गी आखेआ, कैसा मसूस होआ ओह्दा तुसें? कोई डर लग्गेआ, खौफ बनेआ? जेल्लै स्टार्टिंग च ते मेरा मन बिल्कुल निं हा। जी। में सोचेआ केह् करना उत्थै जाइयै, पॉलिटिक्स च जाइयै, कन्नै मिगी इन्ना ज्यादा, मतलब, पॉलिटिक्स च मिगी कोई इंटरेस्ट निं हा। मेरा एम हा कि में टीचर बनना। जी। टीचर बनियै बच्चे बुच्चे पढ़ाना, फिर ओह्दे कोला बाद पूजा पाठ च मगन रौह्ना। क्या बात है। मेरा है कि पूजा पाठ जेह्ड़ी ऐ, मिगी ओह् बहुत ही अच्छी लगदी, बचपन कोला गै अच्छी लगदी। और सारें कोला पैह्लें जेल्लै मेरे घर च मेरे दादू जोत जगांदे, ओह्दे कोला बाद जेल्लै अस आखदे ना जि'यां कि भाई भ्राऽ भ्राऽ अलग होई गे, जी। ते सारें कोला कल घर च पैह्लें जोत में ही जगाई, जी। अपने माता हुंदे घर। क्या बात है। ते मिगी, मतलब, ज्यादा इंटरेस्ट निं हा इस साइड, लेकिन जेल्लै कि में खड़ोती आं जां जेल्लै में जित्ती आं, ते ओह्दे कोला बाद मिगी बहुत ही अच्छा लग्गन लग्गेआ। और अज्ज, मतलब, कि आखचै तां अज्ज बहुत ही ज्यादा साढ़ा इंटरेस्ट बनी चुका दा एह्दे बिच। और में आखनी आं, जिन्नी सेवा होऐ इन्नी घट्ट ऐ, की के आखदे कि समाज सेवा इक साइड ते बाकी सारे जग तुस इक साइड रक्खो। क्या बात। ओह्दा पलड़ा फिर बी भारी होंदा। बिल्कुल। एह्दे आस्तै में आखनी आं कि समाज सेवा जिन्नी होई सकै साढ़े कोला इन्नी असें ज्यादा करना चाहिदी। और जिन्नी बी, में चांह्दी आं कि में जिसलै इलैक्शन लड़न लगी ही ते में उसलै लोकें गी आखेआ, में आखेआ, जिसलै बी में जितगी ते में तन मन कन्नै थुआढ़ा कम्म करगी। ओह् धन जेह्ड़ा आग, ओह् थुआढ़े आस्तै गै आना, ओह् थुआढ़े आस्तै अलग। उस्सै गल्ल पर में खरा उतरियै उ'ऐ गल्ल में करा नी आं, उ'ऐ गै करा नी आं। उं'दा जेह्ड़ा बी असेंगी फंड्स आंदा, उसी अस उस अच्छे तरीके कन्नै यूटिलाइज करा ने आं और उ'नेंगी देआ ने आं जनता गी। और जनता बी खुश ऐ मेरी लाटी मरोठी दी, बड़ी खुश ऐ कि भाई मैडम जी साढ़ी अच्छा कम्म करा दी ऐ। जी, जी। किन्नियां पंचायतें दी नुमाइंदगी ऐ थुआढ़े डीडीसी कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच? मेरी 15 पंचायतें दी, क्या बात। नुमाइंदगी ऐ। शिव गली कोला लेइयै ते मानतलाई कोला पिच्छे सारा एरिया मेरा पौंदा, पटनगढ़ बी। मैं जानना चाहगा कि क्या इस डीडीसी इलेक्शन कोला पैह्ले कदें उ'नें 15 पंचायतें दे बिच जाने दा मौका मिले दा? हां जी, की के मेरे ससुराल उद्धर गै ऐ। में जंदी रौंह्दी ही, रामनगर आह्ले रस्ते बी जंदी ही, इक रस्ते बी जंदी ही, ते जगह ते सारियां पता हियां, जी। पर जनता कन्नै इन्नी पहचान निं ही जिन्नी कि हून, मतलब, इलैक्शन लड़ने कोला बाद च होई, जां, मतलब, अज्ज जिन्नी असेंगी पहचान ऐ, इन्नी निं ही पहचान, जां जिन्ना अज्ज असेंगी लोक लगदे, मिगी इ'यां लगदा कि मेरे घर दे गै न सारे। क्या बात है। जी। ते मैं जानना चाहगा कि तुंदा जेह्ड़ा सौह्रा घर ऐ, ओह् कुस पंचायत दे बिच ऐ? उस चौन नंबर 1 च उत्थै इक बड़ा ही पचौन, पचौन मतलब कि चंडी माता दा उत्थै इक बड़ा प्रसिद्ध मंदर ऐ, जि'यां कि साढ़ा मचेल बिच ऐ। जी। लेकिन मचेल की ठाकुर जी दी कृपा कन्नै ओह् बड़ा मशहूर होई चुके दा, लेकिन साढ़ा जेह्ड़ा पचौन ऐ, उसी इन्ना हाईलाइट नेईं कीता गेआ। पचौन जेह्का बड़ा ही, मैं आखदी आं कि मचेल माता कोला बी पैह्लें दा स्थान ऐ उद्धर। क्या बात। ओह् उत्थै इक चंडी माता दा मंदर ऐ बड़ा प्रसिद्ध। उस चंडी माता दे नांऽ दे कन्नै गै पचौंड नांऽ रक्खे दा ऐ। जी। मतलब चौंड, पचौंड। क्या बात है। हां, ते पचौंड बिच मेरा ससुराल ऐ। क्या बात है। और एह् तुं'दा प्योका और सौह्रा जेह्ड़ा ऐ, तुं'दी अपनी गै कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच ऐ जां अलग-अलग? नेईं, नेईं, एह् दिक्खो ना, जित्थों स्टार्ट होंदी, जी, ओह् मेरा मायका, और जित्थै एंड होंदा, ओह् मेरा ससुराल। ते दोऐ तुं'दी अपनी कॉन्स्टिट्यूएंसी दे दोनों बिच? मेरी अपनी कॉन्स्टिट्यूएंसी। क्या बात है, क्या बात है। अस इस्सै गल्लै पर पुज्जना चांह्दे हे कि तुं'दा सौह्रा बी जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दी कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच ऐ और तुं'दा प्योका जेह्ड़ा, ओह् बी कॉन्स्टिट्यूएंसी च ऐ। और मैं आखगा कि सौह्रिये और प्योकियें सारे जने जोर लाए दा ऐ तुसें गी जताने दे बिच, चाहे ओह् तुं'दे अपनी पंचायत जेह्ड़ी तुं'दी एह् अपनी बप्प पंचायत ऐ, तुं'दे प्योके आह्ली, जां पंचोट पंचायत ऐ जेह्ड़ी, ओह्दे जिन्ने बी, मैं आखगा कि तुं'दी पूरी कॉन्स्टिट्यूएंसी दे जिन्ने बी बसनीक साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, मैं सारें गी मुबारक देना चाहगा कि अज्ज बेहतरीन अगर कम्म करा करदियां न पिंकी देवी होर, एह्दे बिच पूरे दा पूरा तुं'दा इक सैह्योग ऐ और तुं'दी निशानदेही ऐ, जेह्ड़ी तुसें इक बेहतरीन निशानदेही कीती कि असें पिंकी देवी हुंदे उप्पर अपना दावा जेह्ड़ा ऐ ओह् देना ऐ और उ'नेंगी जताना ऐ और डीडीसी बनाइयै अपने इलाके दी डेवलपमेंट करवानी ऐ। पिंकी देवी जी, ओह् बी दौर हा कि जिसलै पिंकी देवी होरें गी सिर्फ उं'दियां अपनियां भैनां, अपने म्हल्ले ग्रां दियां धियां जां अपने सौह्रे दियां जेह्ड़ियां कोई धियां हियां, ओह् जानदियां हियां। लेकिन अज्ज पिंकी देवी होरें गी पूरा डुग्गर प्रदेश जानदा ऐ और पूरे डुग्गर प्रदेश दी धियें दी इक बड़ी बेहतरीन तुस सेवा करा करदियां, उ'नेंगी सशक्त करा करदियां। अज्ज कैसा महसूस होंदा ऐ जिसलै नारी सशक्तिकरण दे लेई तुस निकलदियां ओ? ओह् बी दिन हे कि तुस आखा करदियां हां कि धियें गी आखेआ जंदा हा कि धियें गी किसी पढ़ाना ऐ, की बाहर निकलना ऐ। अज्ज तुस उ'नेंगी अवेयर करा करदियां, घर घर जाइयै समझा करदियां, कैसा लगदा ऐ? दिक्खो ना, कुसै दी गल्ल आखी दी बी आखदे ना, कुसै टाइम सरस्वती माता बैठी होंदियां न जीभा पर, है ना। इक मेरे बजुर्ग हे ते उ'नें इ'यां रस्ता चलदे आखेआ, "बहादुर होर पढ़ा दा अपनी कुड़ी गी, कन्नै केह्ड़ी इ'न्नै डीसी लगाई ओड़नी ऐ।" क्या बात है। अज्ज ओह्दी गल्ल गै सच्च होई, बेचारे दे इक डीसी दा लेवल दा प्रोटोकाल दा क्या बात है, क्या बात है, क्या ते में आखदी आं सारे, जिन्नियां बी माता भैनां अज्ज बड़ियां खुश न, मिगी सारें कन्नै मिलदियां जिसलै, ते में उ'नेंगी इ'यो गल्ल आखदी आं कि हर इक, किसे बी चीज च असें मतलब कि अपने आप गी एह् निं समझना कि अस घट्ट न। नेईं, अपने आप गी अग्गें बधाओ, हर चीज च अग्गें लेई आओ तुस। मतलब अपने मन च एह् फील निं करना कि नेईं, अस एह् कम्म नेईं करी सकने आं। आखदे कोह्की चीज जेह्की ऐ ओह् नेईं होई सकदी ऐ। अगर अस ठानी लैचै तां हर चीज जेह्की ऐ ओह् मतलब कि संभव ऐ। में बड़ियां हारियां अपनियां भैनां कन्नै मिली और मेरियां भैनां आखन लगियां कि जिया, कि भाई साढ़े इत्थै सब्जियां सुब्जियां दा ज्यादा होंदा। में उ'नें आखेआ, "तुस सब्जियां लाओ, सब्जियां लाओ तुस, जि'यां कि सर्दियां गर्मियां अलग अलग सब्जियां होंदियां, उ'नेंगी लाइयै तुस फिर तुस उ'नें छोटियां छोटियां उं'दियां गठलियां बन्नियै तुस अपने घर बाहर बी रक्खी सकदे ओ। जि'यां कोई टूरिस्ट जिसलै आने, उ'नेंगी तुस बेचो, अपने घर बैठे थुआढ़ी सोर्स ऑफ इनकम बी बनी जंदी।" और बड़े अच्छे तरीके, असेंगी बड़ा अच्छा लगदा कि भाई जिसलै साढ़ियां भैनां जिसलै कोई उं'दी अपना रोजी रोटी कमांदियां न, पैसा कमांदियां न, घर बैठे कोई टेलर ओह् करियै करदी ऐ, कोई गाइयां मंझियां रक्खियै अपना दुद्ध शुद्ध बेचियै, ते बड़ा अच्छा लगदा असें। और अपने बच्चे पढ़ा दियां लखा दियां न। अज्ज हर इक, जिन्ने बी ग्रां बिच मेरियां भैनां न जां सिटी च न, सारें दा इ'यै होंदा कि अस अपने बच्चें गी अग्गें लेचै और सारियां बड़ा अच्छे तरीके कन्नै जेह्कियां न अपने बच्चें गी सैह्योग करा दियां और अपने बच्चे गी अग्गें लैने आस्तै पूरी मेह्नत करा दियां न। क्या बात है। ते मैं सारे जिन्ने बी साढ़े दर्शक दिक्खा करदे न कार्यक्रम, कि उस दौर दे बिच्चा दा निकलियै अपनी पढ़ाई पूरी कीती और बेहतर अज्ज संस्कार जेह्ड़े न ओह् अपने माता पिता दे दित्ते दे उं'दा सदुपयोग करा करदियां न अपनी समाज सेवा दे बिच। और उ'नें सनाया कि अज्ज मैं कोशिश करनी ऐ कि अपने ग्रां दी हर नूंह् धी गी जां हर भैन गी जेह्ड़ा ऐ जागृत करने दी कि असें अपने परिवार दा सैह्योग करना लोड़चदा ऐ, असें बी कम्म करना लोड़चदा ऐ। असें सिर्फ और सिर्फ अपने परिवार दे जेह्ड़े साढ़े मेल सदस्य न, जेह्ड़े साढ़े मर्द न, उं'दे पर गै डिपैंड निं होई जाना कि ओह् कमाई करियै आनगन ते साढ़ा घर चलना ऐ। असें कुछ ना कुछ कम्म जेह्ड़ा ऐ ओह् जरूर करना चाहिदा, जेह्दे कन्नै साढ़ा परिवार मजबूत होई सकदा, साढ़ा देश मजबूत होई सकदा, साढ़ा समाज मजबूत होई सकदा। और नारी शक्ति दा जेह्ड़ा ऐ ओह् सिर उच्चा होई सकदा ऐ, इक सशक्तिकरण जेह्ड़ा ऐ ओह् होई सकदा ऐ नारी दा। एह्दे लेई इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् पिंकी देवी जी ने दित्ता ऐ। पिंकी देवी जी, जिसलै तुस डीडीसी बने, डीडीसी बने, 15 पंचायतां तुसें सनाइयां कि तुं'दे अंदर 15 पंचायतां न। और इलाका बड़ा दूर दराज दा होना ऐ, दूर दूर। हां, इक इक दिन, मेरी पंचायत च अगर जि'यां पारला चप्पड़ ऐ मेरा, ते पचौन दा चलो दोस्तो पूरा इक दिन लगदा ऐ पैदल पूरा। लेकिन हून जिसलै में जित्ती ही, ओह्दे कोला बाद में केह् कीता कि में रोडै पर ज्यादा फोकस कीता ऐ। मेरा जेह्ड़ा रोड हा लाटी आह्ला, ओह् बी पूरा मतलब खड्डे खड्डे, जित्थै 1 घैंटा लगदा, उत्थै 2 घैंटे लगदे। बिल्कुल, बिल्कुल। और टूरिस्ट बी जाने कोला मन उं'दा बी मूड बी खराब होंदा कि रोड गै दिक्खियै, रोड गै ते सारें कोला पैह्ला साढ़ा साधन ऐ आने जाने दा। जी। अगर रोड गै खराब ऐ ते केह्ड़ा बंदा अपनी गड्डी गी उत्थै सुट्टन चांह्दा ऐ? एह्दे आस्तै सारें कोला पैह्लें में रोड उप्पर ध्यान दित्ता और रोड अज्ज मेरा पूरा शिव गली कोला लेइयै मानतलाई तक ब्लैक टॉप ऐ। क्या बात है, और क्या बात। पारला चप्पड़ जेह्दी में गल्ल करदी आं, ओह् मेरे पचौन तक गै हा। ओह्दे कोला बाद में एक्सीएन साहब गी आखियै उस रोड दा कम्म चालू करवाए दा और मेरा पारला चप्पड़ रोड पुज्जने वाला ऐ। और उं'दे लोकें बी जेह्ड़ा रोज जेह्ड़ा बेचारे इन्ने पैदल आना जाना, में आखदी आं उं'दे आस्तै बी में बेहतरीन कोला बेहतरीन करां। थोह्ड़े दिनें तक लगदा कि भाई ओह् रोड कंप्लीट होई जाना। फिर में पचौन बिच जेह्ड़ी ही मेरे उत्थै बस निं ही, बस सेवा निं ही, की के रोड गै निं हा ते बस कुत्थुआं होनी ही? जी। फिर होर पैह्लें रोड मेंटेन करवाया, फिर ओह्दे कोला बाद बस सर्विस लोआई दित्ती उ'नेंगी। जी। उद्धर इक जित्थै में तुसेंगी सनाया कि मंदर ऐ साढ़ा भ्याना चौक, जी। लाइट बिल्कुल निं ही उत्थै, उत्थै लाइट पजाई। जी। पारला चप्पड़ जेह्ड़ा, उत्थै लाइट निं ही, मेरी जनता बड़ी परेशान ही। जी। उद्धर लाइट लगाई। और जिद्धर पानी निं हा पटनगढ़, उद्धर पानी पहुंचाया। बापस सराढ़ जित्थै मेरा मायका, उद्धर पानी दी बड़ी दिक्कत ही, जी। उत्थै पाइपां लगाइयां। मतलब कि में हर पंचायत च जेह्ड़ी जेह्ड़ी कोई प्रॉब्लम ही, ओह् सारियां प्रॉब्लमां आस्ता आस्ता वन बाय वन बाय करियै जिन्नियां बी होई सकदियां मेरे कोला 2 साल च में कीता ऐ और अग्गें बी करना। जी। और जि'यां में आखेआ जनता गी पूरी ईमानदारी कन्नै अपना तन मन ते धन थुआढ़ा। क्या बात, क्या बात है, क्या बात है। पिंकी देवी जी, में तुसेंगी सनाई देआं कि हून जिसलै लाटी दी गल्ल चला करदी ना, जी। लाटी मरोठी दी गल्ल चला दी, ते मिगी बी अपना बचपन लाटी दे बिच गुजारने दा मौका मिले दा ऐ। अच्छा। और क्योंकि साढ़े पिता जी जेह्ड़े हे, ओह् पिच्छे 2 साल पैह्ले ओह् इस, में आखगा, दुनिया गी छड्डियै ओह् चली गे परम पिता परमेश्वर कोल। उ'नें उत्थै नौकरी कीती दी ऐ। 9 साल मेरे पिता जी जेह्ड़े न, हाई सकैंडरी लाटी दे बिच रेह्, अच्छा। हाई सकैंडरी धूना दे बिच रेह्। चलो, और उं'दा बी सैह्योग ऐ, साढ़े बच्चे उद्धर क्या बात है, क्या बात है। उं'दा बी अस बेचारे, चलो, भगवान कोल, चलो, एह् प्रार्थना ते करदे आं कि उं'दी आत्मा गी शांति देऐ भगवान। क्या बात है। जी। क्या बात। ते में तुसेंगी सनाई देआं कि जिसलै अस धूनै रौंह्दे हे ना, अच्छा। और थुआढ़ा इक इक अक्खर जेह्ड़ा ऐ ना, ओह् सच्च अज्ज लब्भा करदा ऐ। जी। थुआढ़ी आखी दी इक इक गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी क्या बेहतरीन लग्गा करदी ऐ, क्योंकि असें उत्थां दा जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् दिक्खे दा ऐ। दिक्खेआ। अस 2 म्हीने दी छुट्टियें दे बिच जिसलै उत्थै जंदे हे ना, जी, जी। उत्थै परौह्ने दा बड़ा आदर मान कीता जंदा हा। जी। जिस बी घर जंदे उठी हे, एह् साढ़ा डुग्गर दा इक विरसा ऐ। बिल्कुल। इक विरसा ऐ, और खासकर उत्थै भाईचारे दी इक बड़ी बड्डी मिसाल ही। जी, जी। उत्थै मैडम वजीरा बेगम होर, बिल्कुल। उत्थां दियां बसनीक हियां। जी। असें उं'दे घर जां उत्थै जिन्ने बी घरें दे बिच रौंह्दे हे जां जिं'दे बी घर चली जाना, ते असेंगी एह् पता निं होंदा हा कि सवेरे न्हारी कोह्दे करनी ऐ, दपैह्री सवैरी कोह्दे करनी ऐ और रातीं असें रुट्टी कोह्दे खानी ऐ। एह् इस किस्म दा असेंगी उत्थै तुसें वजीरा बेगम हुंदा नाम लेआ तां, जी। अज्ज में लाटी मरोठी दे, लेकिन मेरे कोला पैह्लें, हून ते बेचारियां ओह् स्वर्गवास होई गेदियां, जी। उ'नें बड़े अच्छे कम्म कीते दे हे। क्या बात। अस जदूं में निक्की हारी होंदी ही, अस नांऽ सुनदे हे कि, जी। वजीरा बेगम हैन लाटी, जी, जी, च, जी। कोई ना लेडीज जेह्ड़ियां न, लेकिन उस टाइम बच्चे होंदे, बच्चें गी बड़ा पता केह् होआ, पॉलिटिक्स केह् ऐ जां, जी, थोह्ड़ा, जी, केह् ऐ। जी। लेकिन अज्ज में उं'दा बी बेचारियें दा जिक्र करदी आं, उ'नें, क्या बात। बड़े अच्छे कम्म करवाए दे अपने टाइम बिच। जी। लाटी दी बड़ी, लाटी अज्ज उं'दे नांऽ कन्नै गै डेवलप होई दी ऐ, बिल्कुल। पैह्ले दी। ते हून जेह्ड़ी कोई थोह्ड़ी बहुत कमी होग ते हून जनता ने मिगी इलैक्ट करियै भेजेआ ते में बी उसी भरपूर करने दी पूरी कोशश करगी। दिक्खो, में गल्ल करगा कि ते जेह्ड़ी चीज दिक्खी दी ऐ, जो आप बीती ऐ, जो लोकें दा प्यार असेंगी मिले दा ऐ, ओह् अज्ज थुआढ़े अक्खरें दे माध्यम कन्नै लब्भा करदा ऐ, क्योंकि डुग्गर दे बिच परौह्ने गी जेह्ड़ा ऐ, ओह् अतिथि देवो भव जेह्ड़ा ऐ, आखेआ जंदा ऐ कि अतिथि गी जेह्ड़ा ऐ कि परमात्मा आह्ला लेखा समझेआ जंदा ऐ कि परमात्मा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े घरै दे बिच आए दा ऐ, उसी ओह्दे आह्ला लेखा पूजेआ जंदा ऐ। एह् लाटी दी इक बड़ी बड्डी परंपरा। केह् आखना चांह्दे एह्दे बारे च तुस? में एह्दे बिच आखना चांह्दी आं कि जि'यां तुसें लाटी दी गै गल्ल कीती ते में अपने फ्ही उ'ऐ दादू दी गै गल्ल बापस, जी, लेआंदी, जी। कि अस निक्के निक्के होंदे हे, बर्फ पेदी होंदी ही, इन्नी इन्नी बड़ी बर्फ पेदी होंदी ही, जी, उस टाइम बड़ी, जी। बर्फ होंदी ही। असें केह् करना, असें दिक्खना कि ओह् रोड बंद होई जंदे हे, जी। ते लोक जेह्ड़े बेचारे ओह् पैदल गै अपने बच्चे चुक्के दे, कु'नै कोई अपने बैग चुक्के दे, ते ओह् लाटी आह्ली साइड रवाना होआ दे होंदे हे। जी। अगर रात पेई जंदी ही ते साढ़े घर जरूर रुकदे हे, क्या बात, क्या बात। क्योंकि मेरे दादू होर जेह्ड़े, ओह् पूरी उं'दी व्यवस्था करदे। उ'नें केह् करना, पैह्लें पानी गर्म करी देना उ'नेंगी, उं'दे हत्थ पैर ठंडे होए दे होंदे हे, उं'दे पैह्लें हत्थ पैर पानी बिच पानी, उ'नेंगी गर्म करना थोह्ड़ा, फिर उ'नें अग्ग बाली, उ'नें आखदे बखारियां, हां। डोगरी च आखदे, क्या? बखारी होंदी इक, अंदर बनाई दी इक कंध बिच गै, ओह्दे बिच अग्ग बालनी, फ्ही उत्थै सारे बठाना, फ्ही उं'दी रुट्टी दा बंदोबस्त करना। मेरी माता होरें, मेरियें चाचियें, मेरे चार चाचे हे, इक मेरे डैडी, पंज, ते उ'नें नूहें अपनियें पंजें आखना, "अज्ज परौह्ने आए दे, इं'दी शैल सेवा करनी ऐ।" जी। उ'नें सारियें रुट्टी-शुट्टी बनानी, बड़े प्यार कन्नै उ'नेंगी खलानी। असें एह् दिक्खे दा कि, क्या? भाई, उं'दा परौह्ने गी कि'यां सेवा करनी। क्या बात है। और आंदा जंदा लोक जरूर रौंह्दे हे। दिक्खो, में आखगा कि डुग्गर दी पंछान ऐ कि दूए गी सम्मान देना। आन, बान, शान साढ़े जेह्ड़े बजुर्ग, जिनें एह् इक विरासत जेह्ड़ी ऐ अपने परिवार गी दित्ती दी ऐ, समाज गी दित्ती दी ऐ, जेह्दे कन्नै अज्ज डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ ओह् इक बेहतरीन नांऽ हासिल करा करदा ऐ। पूरे देश थमां दा केह्, विदेशें थमां दा जेह्ड़े परौह्ने साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच औंदे न, इत्थां दी सुंदरता दिखदे न, इत्थां दे पावन जेह्ड़े साढ़े स्थान न, उत्थै आनियै दर्शन करदे न और लोकें दा भाईचारा दिक्खियै ओह् गदगद होई जंदे न। इक बड़ा बेहतरीन सनेहा जेह्का ऐ ओह् मैडम पिंकी देवी होरें दित्ता। और मैडम जी, गल्ल कीती जा कि तुंदी समाज सेवा दी, कि बचपन थमां तुंदे अंदर समाज सेवा ही। जी। बचपन थमां दा तुस समाज सेवा दे जज्बे दे कन्नै चला करदियां हियां, लेकिन केईं किस्म दियां उस इलाके दे बिच दिक्कतां दिक्खियां होनियां, केईं किस्म दियां मुश्कलां तां दिखदे होगे उसलै। ते अज्ज तुस जिसलै उ'नें मुश्कलातें गी आपूं हल करा करदियां, जि'यां तुसें सनाया कि तुसें सड़क दा निर्माण कराया, अज्ज ब्लैक टाप होई गेआ, जी। पर रोड जेह्ड़ा ऐ, असें बी दिक्खे दा, ओह् रोड दी बड़ी खस्ता हालत ही। बिल्कुल। बड़े, में आखदा कि सवेरे अस चलदे हे, सवेरे असें 8 बजे गड्डी दे बिच बौह्ना ते ओह् गड्डी जेह्ड़ी ऐ फ्ही जाई चनैनी खड़ोई जानी, जी, बिल्कुल। 1.5 घैंटा चनैनी खड़ोनी ते फ्ही ओह् शामीं पुज्जनी जाइयै, शामीं तां धूने पुज्जनी। ते अज्ज ते में आखदा कि सवेरे चलियै ते 2.5-3 घैंटे च उद्धर लाटी पुज्जी जंदा बंदा। बिल्कुल। हून जिसलै ओह् तुस मुश्कलातां हल करदे ओ, चाहे ओह् में आखगा कि नारी सशक्तिकरण दियां होन, कोई परेशानियां साढ़ियां माता भैनें दियां होन, जां दिक्कतां समाज दियां होन, जी। किन्नी सैटिस्फैक्शन मिलदी ऐ, किन्नी तसल्ली मिलदी ऐ? दिक्खो ना जी भैया जी, जिसलै कोई बी, अगर साढ़ी जनता गी कोई परेशानी आवै, ते असें लगदा असें आवा दी। जी। जां मतलब कि फील होंदा कि ओह् साढ़ी नेचर गै उस स्हाब दी ऐ। जी। में सोचदी आं रब्ब ने पता निं उस्सै स्हाब दी बनाई दी कि लगदा कि कुसै दा दुख निं, अपना ही लगदा ऐ। जी। ते में आखदी आं कि उसी जिसलै अस पूरा करदे आं ना, बड़ी खुशी मिलदी ऐ कि अज्ज असें कोई अच्छा कर्म कीता ऐ। क्या बात है। और जिस दिन कोई इक कम्म बी नेईं होऐ, तां उस दिन बड़ा बुरा लगदा कि अज्ज कोई कम्म निं होआ ऐ। लेकिन कोशिश करदी आं कि हर दिन इक नमां कम्म करां। क्या बात है। जरूर करदी आं। क्या बात है। ते सारें कोला बड्डा में तुसें एह् बी सनानी आं कि जिसलै में जित्ती ते उसलै मेरे लाटी बिच गै तुसें पता हाई सकैंडरी स्कूल ऐ, उत्थै, जी। प्रिंसिपल गै निं हा। जी। मेरे जखेड़ हाई सकैंडरी ऐ, जी। उत्थै बी प्रिंसिपल गै निं हा। जी। चार चार बारी जाइयै, तिन्न बारी में पोस्टां अपने हत्थ कन्नै फिल करवाइयां, लेकिन ओह् तिन्नों बारी नेईं आए। क्या? ओह् दूर दराज दा एरिया समझियै, जी। बच्चें दा मॉडिफिकेशन कराई लैनी। जी। लेकिन चौथी बारी में दोबारा फिर फिल करवाई, लेकिन फिर प्रिंसिपल आए ते फिर मिगी बड़ी खुशी मसूस होई उसलै कि चल, जेह्ड़े बी बच्चे पढ़ा दे, इ'नें बच्चें गी इन्ना ते मसूस होग कि कोई साढ़ा हैड ते ऐ स्कूल च। आखदे नी, इक हैड कोला बगैरा इ'यां होंदा कि जि'यां इक बाडी होंदी, इक शरीर होंदा, बिना आत्मा दा होंदा। बिल्कुल, बिल्कुल। अगर उस हाई सकैंडरी च प्रिंसिपल गै निं ऐ, तां स्कूल इक बिना आत्मा दा होआ ना। जी। ते हून बड़ा अच्छा लगदा मिगी कि हाई सकैंडरी लाटी च बी प्रिंसिपल ऐ, हाई सकैंडरी जखेड़ च प्रिंसिपल बी ऐ और हाई सकैंडरी बाबे च ते क्या बात है, क्या बात है। अच्छा लगदा, बड़ा अच्छा लगदा। कोई बी जिसलै बड्डे कम्म होंदे, बड़ी खुशी मिलदी ऐ। क्या बात है। जी। ते में आखगा कि जीवन दे बिच जिसलै बी कोई तुस कम्म करगे जेह्ड़ा समाज हित दे बिच कीता जाग, जेह्दे कन्नै तुसें गी लोकें दा प्यार मिलग, लोकें दा इक, में आखगा कि इक प्रोत्साहन मिलग, उसलै दिलै गी बड़ी तसल्ली मिलदी ऐ। ओह् सना करदियां न क्योंकि समाज सेवा ते बचपन थमां करा करदियां हां, लेकिन अज्ज हत्थ दे बिच लोकें दा दित्ते दा इक बड़ा बड्डा कर्तव्य ऐ, इक बड़ी बड्डी जिम्मेवारी ऐ जिसी नभा करदियां न डीडीसी लाटी मरोठी पिंकी देवी जी। ते सना करदियां न कि जिसलै बी कोई कम्म करनी ऐ ते बड़ी तसल्ली मिलदी ऐ, जिस दिन कोई कम्म नेईं करने दा सौभाग्य प्राप्त होंदा ते उस दिन एह् मसूस होंदा कि अज्ज दा दिन जेह्ड़ा ऐ ओह् साढ़ा जेह्ड़ा ऐ खराब होई गेआ ते अज्ज असेंगी तसल्ली नेईं ऐ। ते तसल्ली उसलै मिलदी ऐ जिसलै अस लोक हित दे बिच और समाज दे लेई, राष्ट्र दे लेई, देश दे लेई कोई कर्तव्य अपना नभाने आं, कोई कम्म करने आं। ते पिंकी देवी जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै आवा करदे न। अगर इजाजत होऐ ते अस सारें दा स्वागत करी लैचै। करी लैओ। मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, जिसलै इस कार्यक्रम गी दिखदे न और आई दी शख्सियत दा अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै स्वागत करदे न और तुं'दे कीते दे कार्य दी जेह्ड़ी ऐ ओह् सराहना करा करदे होंदे न। कुछ तुं'दे जेह्ड़े उस इलाके दे लोक न, ओह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। विनोद शर्मा जी, विनोद शर्मा जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, मजबूत स्तंभ न। और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "सो वंडरफुल, तुंदा मता मता स्वागत ऐ।" तुंदा स्वागत करा करदे न विनोद शर्मा होर, ते मैं विनोद शर्मा जी दा मता मता स्वागत करना। धर्मवीर सिंह साहब तुंदा स्वागत करा करदे न, मैं धर्मवीर सिंह साहब दा बी मता मता स्वागत करना। आसीन शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मजबूत मैंबर न इक सनेहा कार्यक्रम पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां भारती।" ते मता मता स्वागत करने आं शर्मा साहब तुंदा बी। संजू शर्मा साहब, संजू शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "Nice sir ji and keep it up ma'am, DDC Lati Maroti Pinky Devi ji, तुसें गी अग्गें तुंदे भविष्य दे बिच इक उज्जवल जेह्ड़ी ऐ ओह् अपनी बधाई देआ करदे न संजू शर्मा होर।" मैं मता मता स्वागत करना संजू शर्मा जी तुंदा बी। राकेश प्रधान साहब, राकेश प्रधान साहब साढ़े जिब ग्रां दे सरपंच, जिब ए पंचायत दे सरपंच और मेरे भ्रा, मैं तुसें सनाई देआं कि सारे दा सारा कार्यक्रम उंदे गै सैह्योग दे कन्नै चला करदा ऐ। पूरे तरीके दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी घर घर डुग्गर प्रदेश दे विच पजा करदे न। राकेश प्रधान साहब लिखा करदे न, "welcome madam जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत करदा ऐ।" ते राकेश प्रधान साहब दा बी अस मता मता स्वागत करने आं। प्रधान साहब, तुंदी गै बदौलत एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ अज्ज सफल होआ करदा ऐ और घर घर डुग्गर प्रदेश दे विच दिक्खेआ जा करदा ऐ। एह्दे लेई तुंदा मता मता धन्नवाद ऐ। अंग्रेज चंद साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, इक बड़े बड्डे प्रसिद्ध गायक, मां बोली डोगरी दे सेवक न, लिखा करदे न, "welcome to page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" मैडम जी, तुंदा स्वागत करा करदे न ते मैं इंदा बी मता मता स्वागत करना अंग्रेज चंद साहब दा। सुहानी विशाल कटोच, मैडम सुहानी विशाल कटोच इक बड़ियां बड्डियां समाज सेवक और एह् वकील न, पेशे थमां दा एडवोकेट न और राजनीति दे बिच बी इक बड़ा बड्डा नां जेह्ड़ा ऐ इ'नें इसलै हासिल कीते दा ऐ। सुहानी मैडम ने लिखा करदियां न, "Great example of women empowerment dear," आखा करदियां न कि महिला सशक्तिकरण दी इक बड़ी बड्डी मिसाल न साढ़ियां डीडीसी लाटी मरोठी। ते तुंदा स्वागत करा करदियां न सुहानी विशाल कटोच होर। मैं तुसें सनाई दियां कि पिछले साढ़े 83वें भाग दे बिच इ'नें बी अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े दर्शकें कन्नै जेह्ड़ी सांझी कीती और मता सारा जेह्ड़ा ऐ इ'नेंगी बी स्वागत मिलेआ, मता सारा सैह्योग जेह्ड़ा ऐ एह् बी अज्ज अपनी समाज सेवा दे कन्नै लोक हित दे बिच समाज गी देआ करदियां न। मता मता स्वागत करदा ऐ सुहानी मैम तुंदा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुमृति शर्मा जी, सुमृति शर्मा जी मेरी भैन कटरा वैष्णो देवी थमां दा मेरी निक्की भैन इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "वैलकम दी, तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" ते मैं सुमृति शर्मा जी दा बी मता मता स्वागत करना। पवन कुमार साहब, पवन कुमार साहब साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस, मता मता स्वागत जी।" सुनीता मेहरा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "बड़ी गै शैल ऐ, जय श्री राम।" तुंदा स्वागत करा करदियां न। केह् आखदे कि इंदी समाज सेवा जेह्ड़ी ऐ और इंदे कीते दे कार्य जेह्ड़े न, ओह् बेहतरीन कार्य न ते बेहतरीन तरीके दे कन्नै तुंदा स्वागत करा करदियां न सुनीता मेहरा जी। मैं मता मता स्वागत करना सुनीता मेहरा जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। फकीर चंद शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट, मता मता स्वागत ऐ फकीर चंद साहब दा बी।" राकेश बोधी साहब, राकेश बोधी साहब तुंदी गै इस, मैं आखगा कि डेवलपमेंट आह्ली टीम दे इक बड़े बड्डे, मैं आखगा कि स्तंभ न ओह् बी, डीडीसी साढ़े घोलडी। राकेश बोधी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "पिंकी देवी जी हमारी बड़ी बहन है और उनके काम करने का तरीका और अपने कर्तव्य के प्रति उनकी निष्ठा हम सबको प्रेरित करती है कि अपने लोगों की सेवा ही नारायण सेवा है।" इक बेहतरीन कमेंट जेह्ड़ा ऐ राकेश बोधी साहब ने कीता ऐ। ते मैं सारें कोला पैह्ले राकेश बोधी साहब तुंदे जज्बे गी और तुंदे जेह्ड़े कीती दी समाज सेवा तुस करा करदे ओ इसलै, उसी सल्यूट करना। और मैं सनागा कि डीडीसी दे पद दे उप्पर अज्ज जेह्ड़ा तुस कम्म करा करदे ओ, इक लोक हित दे बिच इक बेहतरीन कम्म ऐ, जेह्दी पूरी मिसाल जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश देआ करदा ऐ। और अस चाह्न्ने आं कि इक दिन तुस बी जरूर अपना जीवन दा जेह्ड़ा संघर्ष ऐ, अपने जीवन दी जेह्ड़ी मेहनत परिश्रम ऐ, इक सनेहा कार्यक्रम दे तैह्त साढ़े दर्शकें कन्नै सांझी करो, ताकि अस कोशिश करचै कि इक बेहतरीन सनेहा तुंदे राहें जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच जा। मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, डीडीसी राकेश बोधी साहब दा। ओह्दे बाद साढ़े आशा शर्मा जी, आशा शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "जै माता दी।" जै माता दी आशा शर्मा जी। प्रदीप जम्वाल साहब, रिपोर्टर, एह् साढ़ा जेह्ड़ा खबर जम्मू कश्मीर चैनल ऐ, जेह्ड़ा कि डुग्गर प्रदेश दियां केईं किस्म दियां परेशानियां जेह्ड़ियां न, ओह् प्रशासन तक पजांदा ऐ, दिक्कतां प्रशासन तक पजांदा ऐ। ओह् साढ़े कार्यक्रम गी दिक्खा दे न। प्रदीप जम्वाल साहब लिखा करदे न, "बहुत अच्छा।" ते में प्रदीप जम्वाल साहब दा बी मता मता स्वागत करना। सुनीता पुरी जी, एह् रियासी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न ते लिखा करदियां न, "प्राउड ऑफ यू, तुंदे उप्पर असेंगी बड़ा मान ऐ।" ते में मता मता स्वागत करना सुनीता पुरी जी दा बी। प्रदीप जम्वाल साहब लिखा करदे न, "गुड।" रिम्पी मानिक साहब लिखा करदे न, "वेरी नाइस।" सुनीता पुरी जी लिखा करदियां न, "मैम जी, आपकी सोच सच में बहुत अच्छी है, सल्यूट है आपको।" तुसें सल्यूट करा करदियां न, रियासी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदी सुनीता पुरी जी। में सुनीता पुरी जी दा मता मता स्वागत करना। सुमित दुबे साहब लिखा करदे न, "ग्रेट वर्क।" में सुमित दुबे साहब दा बी मता मता स्वागत करना। रोहित सेठी साहब, रोहित सेठी साहब इक बड़े बड्डे समाज सेवक साढ़े उधमपुर दे, और में आखगा कि गौ सेवा करियै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे विच इ'नें बड़ा बड्डा कर्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् अपना नभा करदे न। लिखा करदे न, "बहुत अच्छा।" बहुत ज्यादा स्वागत करा करदे न तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर रोहित सेठी साहब। ते में रोहित सेठी साहब दा बी मता मता स्वागत करना। साक्षी देवी जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "वेरी नाइस मैम जी, बेस्ट ऑफ लक।" में आखगा कि मजबूत मैंबर न साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां। इंजीनियर अतुल शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और में इंजीनियर अतुल साहब दा बी मता मता स्वागत करना। लिखा करदे न, "ग्रेट लीडर, ग्रेट पर्सनैलिटी।" ओह्दे बाद होनेस्ट लेडी, बड़ी बहन पिंकी देवी जी जिंदाबाद। बड़े सारे कमेंट कीते न इंजीनियर अतुल शर्मा जी ने, ते में इंदा मता मता स्वागत करना। विजय कुमार मनहास साहब, विजय कुमार मनहास साहब इक बड़ा बड्डा नां समाज सेवा दे खेतर दे विच, अपनी समाज सेवा लोक हित दे विच निरंतर देइयै अज्ज इ'नें बड़ा बड्डा नां कमाए दा ऐ। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी बड़ा ज्यादा सपोर्ट करदे न। और में तुसेंगी सनाई देआं कि साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी उंदे सपुत्र न विजय कुमार मनहास साहब, और बड़ा सपोर्ट करदे न साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी। लिखा करदे न, "संदीप जी, आपको बहुत बहुत मुबारक है, आज के एपिसोड में भी आपने चार चांद लगा दिए। हमारी बहन को आज के प्रोग्राम में बुलाकर, मेरा मानना है हमारी बहन इस पोस्ट के काबिल हैं और उन्होंने जो काम किए हैं वो बेमिसाल हैं।" तुंदा स्वागत करा करदे न विजय कुमार मनहास साहब। में मता मता स्वागत करना अपने बड्डे भ्रा विजय कुमार मनहास साहब दा। सुभाष चंद्र जी लिखा करदे न, "वेरी नाइस।" अजय कुमार जी लिखा करदे न, "ग्रेट।" डीडीसी पिंकी शर्मा जी, मता मता स्वागत ऐ अजय कुमार जी तुंदा बी। सुमित खजूरिया साहब, मेरे बड्डे भ्रा, चेयरमैन, एह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह् बी तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "आपका स्वागत है।" मता मता स्वागत। अश्विनी रैना साहब लिखा करदे न, "वेरी नाइस।" सतपाल शर्मा साहब लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय श्री राम।" राजकुमार शर्मा साहब पठानकोट थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी।" पूरन चंद जी, साढ़े जेह्ड़े पिच्छे एक्स उधमपुर दे जिला प्रधान भारतीय जनता पार्टी दे न, एह् लिखा करदे न, "Great work, keep it up।" तुंदा स्वागत करा करदे न पूरन चंद जी, मता मता स्वागत ऐ पूरन चंद जी तुंदा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राकेश कुमार साहब लिखा करदे न, "गुड जॉब।" शशि सदोत्रा साहब, मेरे बड्डे भ्रा और इक बड़े बड्डे समाज सेवक, और इक सनेहा कार्यक्रम और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी मता सारा सैहयोग दिंदे न। और एह् काम्बल डंगा पंचायत दे सरपंच न, बड़े बड्डी समाज सेवा इसलै डुग्गर प्रदेश दे विच देआ करदे न। लिखा करदे न, "नमस्कार डीडीसी मैडम जी, स्वागत है आपका पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी च, और स्वागत है हमारे मंडल की प्रभारी का भी।" ते ओह् आखा करदे न कि साढ़े मंडल दी प्रभारी पिंकी देवी जी दा बी जेह्ड़ा स्वागत करदे आं। रुमती, ते में मता मता स्वागत करना शशि भैया जी तुंदा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि तुस इन्ना सैहयोग करदे ओ, इन्ना प्यार दिंदे ओ, इन्ना प्रोत्साहन दिंदे ओ, एह्दे लेई मता मता धन्नवाद ऐ तुंदा। रुमती सिंह जी लिखा करदे न, "बहुत ही अच्छा लगता है जब आप किसी महिला को अपने चैनल पर बुलाकर बातचीत करते हो और उनसे कुछ अच्छी अच्छी बातें पूछते हो। मैडम पिंकी जी से मिलकर आज बहुत ही अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद।" पूरन चंद जी परतियै लिखा करदे न, कि जय मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। संदीप जी को बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। Great work, keep it up। मैं मता मता आभारी आं पूर्ण चंद जी तुंदा और तुंदे इ'नें अक्खरें दा, जिंदे कन्नै तुसें मान बधाया ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। ते एह्दे लेई अस मता मता तुंदा स्वागत सत्कार करने आं। निश्चल ठाकुर साहब लिखा करदे न, कीप it up. मते सारे कमेंट आए दे न। लाटी मरोठी, डीडीसी लाटी मरोठी जिंदाबाद, निश्चल ठाकुर साहब लिखा करदे न। श्याम लाल डोगरा साहब जय माता दी लिखा करदे न। कुमारी सुरेखा जी जेह्ड़ा ऐ तुंदा स्वागत करा करदियां न। और मते सारे कमेंट आए दे न ते मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ ते उंदे कोला माफी चाहगा, क्योंकि कमेंट्स दे बिच गै समां चली गेआ। अस कोशिश करने आं जिन्ना बी तेजी कन्नै होई सकै ज्यादा कोला ज्यादा कमेंट पढ़चै, लेकिन कोशिश साढ़ी एह् ऐ कि ज्यादा कोला ज्यादा मैडम हुंदे बारे च अस जानने दा प्रयास करचै। क्योंकि मैम दिक्खेआ तुसें कि तुंदे कीते दे कार्य दी जेह्ड़ी ऐ अज्ज किन्नी सराहना जेह्ड़ी कमेंट दे कन्नै साढ़े दर्शक करा करदे न। हाले मते सारे कमेंट जेह्ड़े अस नेईं पढ़ी सके क्योंकि समें दा अभाव ऐ। 1 घैंटे दे बिच अस जिन्ना होई सकदा ते उन्ना जानने दा प्रयास करने आं। हून अस तुंदे कोला, क्योंकि समां इसलै इजाजत नहीं देआ करदा, 1 घैंटे दा साढ़ा समां होंदा ऐ ते 8 बजे कोला लेइयै 9 बजे तक असें कार्यक्रम करना होंदा ऐ ते 9 बजी चुके दे न, लेकिन फिर बी दो सवाल असें तुंदे कन्नै होर करने न। जी। और उ'नें दो सवालें दे बिच असें जानना ऐ कि इक डुग्गर दी धी केह् आखदी ऐ, क्योंकि जिसने मां बोली डोगरी गी बचपन थमां बोलेआ, जी। परिवार दे बिच उं'दे डोगरी जेह्ड़ी ऐ बेहतरीन बोली जा करदी ऐ, और अज्ज उ'नेंगी मौका मिले दा ऐ कि डुग्गर प्रदेश दे घर घर ओह् मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदियां न। असें मते बारी दिक्खेआ कि तुस कुसै मंच दे उप्परा दा जिसलै अपने आप गी लोकें दे समक्ष रखदे ओ, गल्ल कत्थ करदे ओ, पूरी मां बोली डोगरी दे बिच करदे ओ, जी। ते बड़ी खुशी होंदी ऐ। ते लेकिन अज्ज दिक्खने गी मिलदा ऐ कि मते सारे लोक डोगरी कोला छिंडै र'वा करदे न और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी कोला पिच्छे रखदे न। हिंदी साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, जी। असें बोलनी ऐ हिंदी, ते हिंदी बी असें, लेकिन मां बोली डोगरी साढ़ी मां ऐ, क्योंकि तुसें पैह्ले बी आखेआ हा, मां बोली डोगरी गी अपने बच्चें थमां दूर रक्खना, केह् सनेहा देना चांह्दे तुस उ'नें लोकें गी? में एह् सनेहा देना चांह्दी आं कि अपनी भाशा कोला असें कदें बी, मतलब कि, जि'यां आखदे नी, डोगरी च आखदे नी, झक्कना निं चाहिदा। जी। असें अपनी भाशा गी बधी चढ़ियै अग्गें आह्नना चाहिदा। जी। उसी, ओह्दा मान सम्मान करना चाहिदा, जी। आदर करना चाहिदा और अपने बच्चें सखाना चाहिदा कि बच्चे, डोगरी बोलना इक शर्म आह्ली गल्ल निं ऐ। जी। क्योंकि डोगरी जेह्की ऐ साढ़ी इक मातृभाशा, मदर टंग जिसी आखदे न। जी। ते अगर अस अपनी, इक साढ़ी विरासत ऐ, साढ़े बजुर्गें दी दित्ती दी, जी। अगर उसी अस गवाई ओड़गे ते फिर साढ़े कोल केह् बचेआ? क्या बात है, क्या बात है। एह्दे आस्तै असें अपनी उसी भाशा गी अग्गें बधाने आस्तै अपने बच्चे गी इ'यो आखना कि साढ़े बजुर्गें ने सानूं दित्ती, असें तुसें देनी, तुसें अग्गें अपने बच्चे देनी। जी। और इ'यां करियै असें उसी सम्हालियै रक्खना। और इक साढ़े आस्तै ओह् केह् ऐ कि इक गैह्ने दा समान ऐ कि जि'यां उसी सम्हालियै रक्खना, क्या बात है, अच्छे तरीके कन्नै उसी। क्या बात है। एह् आखगी में। और ज्यादा कोला ज्यादा असें सारे जने डोगरी पर अपना ध्यान देना चाहिदा कि डोगरी जेह्ड़ी ऐ इक, और बोलना चाहिदा। अपने पिच्छें बैठे चार बंदे ते शर्म निं करना चाहिदी कि नेईं, हून अस हिंदी, इंग्लिश ही बोलचै, क्योंकि अस डोगरे आं, असें डोगरी गै बोलना चाहिदा। क्या बात है, क्या बात है। ते अपने बच्चें गी बी इ'यै शिक्षा देना चाहिदी ऐ। मेरा एह्दे बिच क्या बात। बाकी में तुसें पैह्लें विस्तार कन्नै सनाया। क्या बात है, क्या बात है, बेहतरीन। में आखगा कि बड़े गै मजबूत अपने अक्खर, अपने अल्फाज रखे मैडम पिंकी देवी जी ने कि एह् साढ़े बजुर्गें दी विरासत ऐ, साढ़े बजुर्गें असेंगी दित्ती, अस अपने बच्चें गी केह् देआ करदे आं? अस अपने बच्चें गी अपनी विरासत कोला दा जेह्ड़ा ऐ की परे रक्खा करदे आं? क्योंकि मिट्ठी डोगरी बोली साढ़ी जेह्ड़ी ऐ, जेह्दी पंछान अज्ज पूरे विश्व गी होआ करदी ऐ और पूरा विश्व जेह्ड़ा ऐ उसी सुनियै बड़ा ज्यादा इक, में आखगा कि, मनोरंजन बी करा करदा ऐ कि एह्दी मिठास कन्नै जुड़ी ऐ। लेकिन अस डोगरे होइयै एह्दे कोला दा पिच्छे र'वा करने आं, अस डोगरे होइयै न्हाड़े कोला परहेज करा करने आं। ऐसा नेईं होना चाहिदा, क्योंकि मां बोली डोगरी साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अस अगर अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें अपनी मां बोली डोगरी बोलनी चाहिदी और अपने बच्चें गी मां बोली डोगरी दे कन्नै जोड़ियै उं'दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ उसी साधना चाहिदा। क्या बेहतरीन ऐ। पिंकी मैम, तुं'दे उस इलाके दे बिच असें दिक्खेआ कि कल्चर दे प्रति लोक बड़े जागरूक न। केईं किस्म दे कल्चर जेह्ड़े न ओह् विलुप्त होआ दे इसलै। केईं किस्म दे साढ़े डोगरा कल्चर जेह्ड़े न ओह् विलुप्त होआ करदे, लेकिन ओह् कल्चर जेह्ड़े न तुं'दे इलाके दे बिच बड़े लभदे न। ओह् संस्कृति जेह्ड़ी ऐ तुं'दे इलाके दे बिच बड़ी लभदी ऐ, जि'यां कि साढ़ियां भाखां खत्म होई गेइयां, जी, जी। साढ़े फुम्मनियां खत्म होई गेइयां, साढ़े गीतड़ू खत्म होई गे, ते नमें-नमें कलाकार डोगरी दे गीत ते गा करदे, लेकिन उ'नें चीजें गी जेह्ड़ा अग्गें बधाना चाहिदा, क्योंकि एह् बी इक विरासत ऐ। केह् आखना चांह्दे एह्दे बारे च? में एह्दे बारे च इ'यै आखना चाह्गी कि जि'यां साढ़े सुभाष ब्रह्म, ओह् भाखें दे बारे च बड़ा अच्छा तरीके कन्नै ओह् विस्तार करदे न। क्या बात। उ'नें अपनी भाखें गी उप्पर लेना चाहिदा। जी। डोगरी च जि'यां साढ़े बोलदे हे ओह्, जी। अगला देइयै कन्न, जी, उसी समझना चाहिदा असें। जी। अगर अस उसी समझचै तां ओह् बड़ा अच्छा, मतलब कि इक, क्या बात, रिस्पांस होंदा, जी, पर अस उसदे पर ध्यान नेईं दिंदे। जी। ते बाकी एह् ऐ कि बाकी असें सारियां चीजां सम्हालियै गै रक्खना चाहिदा अपने कल्चर गी, जि'यां भाखां होइयां, गितड़ू होई गे, जी। इ'नें सारियें चीजें इक असें इग्नोर निं मारना चाहिदा। जी। अस जि'यां पंजाबी च खोई जन्ने, ओह्के च खोई जन्ने, नेईं, ओह्दे बिच निं असें खोना चाहिदा। असें अपनी विरासत गी बी सम्हालियै रक्खना, अपने गितड़ुएं गी, अपनियां भाखां, इ'नें सारियें चीजें असें इक विरासत दे रूप च समझियै अग्गें लेना चाहिदियां। क्या बात है, बेहतरीन। ते पिंकी मैम जी, मन ते इ'यै करा करदा कि एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ निरंतर इस्सै तरीके दे कन्नै सारी रात चलदा र'वै और अस मते सारे सोआल तुं'दे कोला पुच्छना चाह्न्ने आं, तुं'दे बचपन दे बारे च पुच्छना चाह्न्ने आं, लेकिन इसलै समां इजाजत नहीं देआ करदा ऐ, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ ओह् 1 घैंटे कोला दा मता उप्पर होई गेआ ऐ। ते हून आखरी सोआल इक सनेहा कार्यक्रम दा तुं'दे कन्नै करना ऐ और आखरी सोआल दे बिच अस जानना चाह्न्ने आं कि पिंकी मैम, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 85 भाग करी चुकेआ और 85वें भाग दे बिच असें तुं'दे जीवन दा जेह्ड़ा मेहनत, परिश्रम और संघर्ष अपने दर्शकें तक दा पजाया। इस्सै तरीके दे कन्नै 84 जेह्ड़ियां होर हस्तियां, केईं समाज सेवक और केईं ऐसे मां बोली डोगरी दे सेवक जिनें अपनी सेवा जेह्ड़ी ऐ मां बोली डोगरी दे चरणें दे बिच दित्ती दी ऐ, उं'दे जीवन दा जेह्ड़ा ऐ संघर्ष बी असें अपने दर्शकें तक दा पजाया। ते तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न साढ़े पेज दे लेई रक्खो। में आखगी कि मिगी ते बहुत ही अच्छा लग्गेआ कि इक तुसें इक ते मिगी मौका दित्ता अग्गें आने दा। जी। इक महिला होने दे नाते कि में आखेआ महिला, इक ते पिच्छे पिच्छे आखदे कि नेईं, नेईं, एह् कुतै ज्यादा निं शाई आन लगी ना। उ'नें पिच्छे करी तुसें इक अग्गें आने आस्तै मौका दित्ता, में थुआढ़ा बड़ा शुक्रिया अदा करदी आं, थुआढ़ा धन्नवाद करदी आं कि तुसें मिगी अग्गें आनियै असें मेरे कोला क्वेश्चन पुच्छे न, में तुसें उ'नां दे जवाब दित्ते न, जां जो बी ऐ जिन्ना बी तुसें पुच्छेआ, और मेरा बी जेह्ड़ा में कम्म कीते दे हे जेह्ड़े, ओह् बी जनता गी बी पता चलदा कि केह् केह् कीते दा। इ'यां ते अस सनांदे गै रौह्ने, जी, जी, जी। पर उ'नें बी पता चलदा जा साढ़ा कनेहा सुभाऽ ऐ साढ़ा, अस केह् लोकें प्रति सोचने, मतलब एह् सारा किश इक जेल्लै मीडिया दे द्वारा जेह्का सारा जेल्लै जंदा, ते ओह् बड़ा ही अच्छा लगदा। और अपने आप गी, मिगी बी बड़ा अच्छा लग्गेआ कि तुसें मिगी इत्थै बठाया, असें दौनीं इक आपूं पिच्छें, तुसें मिगी पुच्छेआ, में तुसें सनाया, और बाकी आह्लें लाइक कीते, कमेंट कीते, जि'यां बड़ा अच्छा, बड़ा अच्छा फील होएआ और बहुत ही अच्छा लग्गेआ। और में थुआढ़ा बार बार जिन्ना थुआढ़ा धन्यवाद करां, इन्ना घट्ट ऐ। क्या बात है, क्या बात है। बाकी जिन्ने बी जिन्ने कमेंट कीते, उं'दा सारें दा धन्नवाद करदी आं। क्या बात है, क्या बात है। आरती मैम, तुसें बड़े बेहतरीन तरीके दे कन्नै रक्खेआ ऐ। और में तुसें सनाई देआं कि राजनीति कोला दा परे साढ़ी कोशिश होंदी ऐ, क्योंकि राजनीति भी जेह्ड़ी ऐ साढ़े समाज दे लेई बड़ी जरूरी ऐ, लेकिन अस राजनीति थमां दा परे इक आई दी शख्सियत दा परिश्रम जेह्ड़ा ऐ अपने दर्शकें तक रक्खने आं और बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें अपना परिश्रम, मेहनत, संघर्ष जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाया ऐ। और मते सारे कमेंट आए न, कुछ कमेंट जेह्ड़े बड़े जरूरी आए दे न, ते में चाहगा कि उ'नेंगी बी थुआढ़े तक्कर दा पजाई देआं। एह्दे बिच साढ़ियां आरती शीतल सेठ, सरपंच मांड ईस्ट दियां, लिखा करदियां न, "ग्रेट पिंकी देवी जी, तुं'दा स्वागत करा करदियां न।" ओह्दे बाद शीतल सेठ साहब ग्रेट लिखा करदे न। पंडित मोहन लाल जी, एह् इक बड़े बड्डे कवि न, जि'नें मां बोली डोगरी गी बड़ा ज्यादा इक, में आखगा कि, म्हत्तव देइयै अज्ज पूरे विश्व तक दा पजाने दे बिच सैह्योग दित्ते दा ऐ। अपना कमेंट करा करदे न, "बहुत ही खूबसूरत कार्यक्रम, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अज्ज दी मेहमान पिंकी देवी जी दा बहुत बहुत स्वागत है, बहुत ही शानदार कार्य कर रही हैं देश सेवा में।" ते तुं'दा स्वागत करा करदे न। ओह्दे बाद नीतीश राजपूत साहब लिखा करदे न, "ग्रेट वर्क बहन पिंकी जी।" सोहन लाल जी, एह् में तुसें सनाई देआं कि साढ़े डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, उं'दे पतिदेव न, तुं'दा स्वागत करा करदे न। तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै में मता मता स्वागत करना बड्डे भ्रा सोहन लाल जी दा। राजकुमार साहब तुं'दा स्वागत करा करदे न। सोहन लाल जी, मेरे बड्डे भ्रा, में तुसें पैह्ले गै सनाया कि साढ़े डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, उं'दे पतिदेव लिखा करदे न, "मता मता स्वागत डीडीसी मैडम जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" विनोद सदोत्रा साहब लिखा करदे न, "वेरी नाइस।" अंकुश शर्मा जी, "जय डुग्गर, जय भारत।" दलीप कुमार साहब साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। और मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, इसलै बेहतरीन कमेंट जेह्ड़े करा करदे न। में सारें दे कमेंट पढ़ी निं सकदा क्योंकि समां जेह्ड़ा ऐ इसलै इजाजत निं देआ करदा। सुहानी विशाल कटोच जी लिखा करदियां, "Next MLA of district Udhampur." ओह् आखा करदियां न कि औने आह्लियां एमएलए जेह्ड़ियां न, पिंकी देवी होर न साढ़े उधमपुर दियां, कि कदें ना कदें लोक जेह्ड़े न इ'नेंगी बी उधमपुर दा एमएलए दिक्खना चांह्दे न। इक बेहतरीन कमेंट कीता ऐ तुं'दे लेई सुहानी विशाल कटोच जी ने, ते एह्दे लेई बी अस तुसेंगी मुबारक दिन्ने आं। ते सारे दर्शकें जिनें अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै अज्ज साढ़ी आई दी शख्सियत पिंकी देवी जी, डीडीसी लाटी मरोठी जी दा स्वागत कीता ऐ और मान बधाया ऐ इक सनेहा कार्यक्रम और पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दा, अस सारें दा मता मता स्वागत करने आं। और जिंदे कमेंट मैं नेईं पढ़ी सकेआ समें दे अभाव दी वजह दे कन्नै, ते मैं कोशिश करगा कि इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ ओह् जवाब देइयै तुंदा सारें दा स्वागत करगा। लेकिन हून इस कार्यक्रम दे विच, अज्ज दे इस इक सनेहा कार्यक्रम भाग 85 दे विच हून मिगी संदीप खजूरिया गी और मैडम डीडीसी लाटी मरोठी जी गी दियो इजाजत। अगले भाग 86 दे विच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा होग, उ'नेंगी पेज दे मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक दा सारें गी जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय हिंद सारें गी।